भाइयो, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़ वाले के साथ। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, एक सबको भाइयां ने राम राम भाई। हाँ। और आज बिना खंड के दिखावां तुमने चमत्कार। हाँ, राम राम चाचा, राम राम। चाचे, एक तो उनके नाम, तो फिर आगे न चलाएं। हाँ। नाम बता दे के के। उनके बीरणदेव मालदेव। हाँ। या कथा भाई बीरणदेव मालदेव की है। हाँ, हाँ। और उनके छोरे का नाम सै, बड्डे का बीरणदेव वाला का तो सै जयमल। जयमल। और मालदेव वाला का है रणमल। बडले का जयमल। जयमल। अरे उस छोटे भाई का, चाचा के बेटा वाला का रणमल। रणमल। और उन दोनों भाइयां का बताया दिया, बीरणदेव और मालदेव। हाँ। और जोधपुर की रियासत के राजे हुए। तो मालदेव के जो घराली थी, वा निकम्मी थी, उसने सिखा दिया। वा निकम्मी थी। उसने अपनी पहुंच गई थी। हाँ, चुगली कर दी, रो जमा भर दिया ठाडा। हाँ। उसने बगुचन शुरू कर दिए। हाँ। बगुचन शुरू करके न भाई, वो जयमल छत्री का बेटा था, 12 साल का हो गया था। 12 साल का बच्चा एक आधा होशियार हो जा है। हाँ। वो उसने धमकाण लाग गया, ने बोला, "ओ चाचा, उसे राम का बना दे तू, हर उसे के हम सां। हाँ। तू अपने मन की पूरी कर ले, आया है काला, हाँ। चल जा ले ते।" हाँ। या बात कह के ने फिर आगे चालांगे अपन। और भाई, एक तो था भोलू जाट और एक था जगदीश बामण। हाँ। यो बैठा भोलू। हाँ। अरे भाई, तू फिर म्हारी भरदा कोन, फिर तुम तो गाल दो दोनों, क्या है कि भरूं थारी? तुम गाल घणी दो और जात पात की कह दो। हाँ ना, फिर हम तो जाते की जाणां हां। अच्छा। हाँ, तो भोलू जाट बोला, "शेर तो अंडा दिया करे।" और जगदीश ब्राह्मण बोला, "ना भाई भोलू।" बोला, "और दादा?" मगा मेरे यार, तू उल्टी बतलावे, अंडा कर दिया रे, बच्चा दिया करे। देखिए रे, ठीक चल रहे दीपेश, जा तू ही। शेर बोला, "भाई ना अंडा दे है दादा।" "ना बा भोलू, बच्चा जामे है।" शेर मर्द हो गया, वो ब्याह हुआ था के करने, ना वो अंडा दे, ना वो बच्चा दे। तो दोनों बौड़े इकट्ठे हो गए भाई। हाँ। ना दादा माने, ना भोलू माने। हाँ। इतने में एक सरदार आ गया। हाँ। ने बोला, "भाई, तुसी क्यों लड़ो हो?" ने बोला, "और अरे, जो बड़ी तेरी बाढ़ के दे दी, तू कड़े बीच में आने बड़या। हाँ। आजा, आजा।" हाँ। ये भोलू तो गाल जाने था। हाँ। अरे बोला, "चुपड़े ससुरे, उरा ना।" हाँ, बोला, "क्यों छो मावा मैंने, तुम लड़ो क्या छो?" "कुछ नहीं लड़ते," बोला, "हम। महाराज दादा है यू, मैं इसका पोता हूँ, मैं तन्ने लड़ाई तो के मतलब? तू एक बात उलझ रही है, वा बता।" दादा कहे शेर ब्याह जब बच्चा दे है, और मैं न्यू कहूँ शेर ब्याह जब अंडा दे है। सोच का बता, फैसला कर इस बात का। अंडे अर बच्चे पै उलझ गया, न्यू ना बेरा लग गया शेर। हाँ, शेर ब्याह हुए था की करने। ओ भी उलझ गया। हाँ। हम तो उलझे रहे थे। ओ भी उलझ गया, उलझा लिया हमने। आजा भाई रे, फैसला कर दे। सोच समझ गया, हुण बोला, "मेरी गल तो समझ में आ गई। फिर एक गल और है, तुम पागल हो रहे हो दोनों।" छोड़, छोड़, फैसला कर है, गाल दे हमने, पागल हो रहे हम। हाँ। हट, छोड़। "नहीं, नहीं," बोला, "फैसला करूंगा।" बोला, "करे।" बोला, "वो जो तो जंगल का राजा है, हाँ। उसकी मर्जी है, उसने रोका कौन, चाहे बच्चा जो, चाहे अंडा जो।" जंगल का राजा है। हाँ, वो तो जंगल का राजा है भाई, चाहे अंडा दो, चाहे बच्चा दो। तो यो जयमल तो राजा बण्या हांडै है। तो अपने आप में। जयमल ते राजा नहीं बण्या हांडै था, मालदेव राजा बण्या हांडै है। वो तो था। वो नहीं, बीरण देव था। बीरण देव था। और फिर राजा बन गया मालदेव। मालदेव बण्या हांडै है। जयमल ने क्यों हो पाग मेरे बंधनी चाहिए थी, मैं भाई रहा उसका। अच्छा, अच्छा, यो रोला था। आधा हक मांगण लाग गया, जलियर घोड़ा दे दे। हाँ, मेरे नाम रल जाए। हाँ, मेरे ये नाम ना रलन दिया कर तू, फिर सरोता क्यूकर बनेगा तू? नाम रले तो फिर सुबह के में रल गया, याद रख्या करे। ओ चाचा। बीरण देव और मालदेव। बड्डे छोरे का, बड्डा वाला छोरे का जयमल और छोटा वाला का रणमल। रणमल। और जोधपुर की रियासत के राजे। ये ले बागा आप चले जागा, इससे फालतू और के कहेगा? तो वो उड़े वो जिद्दा बिद्दी में वो मालदेव उसने घरां भेज दिया कि लिकड़ म्हारे महल ते, तू कड़े का म्हारा आया है, घाड़ा आड़े ते। मेरे पापा की तू नोक पे पोळ्या करदा, आज तू बतलाणिया हो गया। करड़ा धमका दिया। अर धमकाण के काम में कर रहा था, उसकी माँ के सिर पर चढ़ गया वो। ठंडा थड़ा नहीं हुआ, इतने में उन पर डाट मारण लाग गया। जब नेम भरे थे कि मैं नेम पुगाऊंगा, न्यू करूंगा, खूबी से निभाऊंगा। तो इतना बैर मान गया, उड़ै दिल्ली जा बैठा। दिल्ली बैरी मुगलों का राज, उड़ै अकबर बादशाह धोरै पहुंच गया वो। पहुंचा ही करदा। उसे का लपंदूता था वो, न्यू मांगदा, भाई तेरा बुरा हाथी जरिए घोड़ा दे दिया, हमने लड़ाई छिड़गी, जिब दे दिंदा। अर इसके मरया पाछे काम करया वो, इतने बीरणदेव था, इतने देण क्यों दे था? बोला, वो तो खुले डंके हो गए, इब अपना जो घोड़ा और अपना हाथी, तू न्यू कर, तने चाहिए तो बादशाह ले लिया करे। हाँ। इब वो पीलवान जो था बुरा हाथी का, वो तो घणा लड़ाका था ने। अच्छा, अच्छा। अकबर की तो फतेह हो, जो उसी रियासत कानी चाले, उसे ने पछाड़ दे। अर भाई दो तीन गेड़े ये करे 5 दिन में, अर दाऊ लाल हो गया, रो सिखा दिया। न बोला, बा, वो छोरा दे ऐसा उठा बेटी, तो उसने महल ते ता दिया। बोला, फिर यार, तू तो कितने ते भी कौन टुच्चा आदमी है। और उससे के बेटे तो हाथी घोड़े बरते है। हाँ। और उससे नै अकबर के, अरे, तू तो टुच्चा आदमी है मेरे यार। हाँ। ने बोला, भाई, टुच्चा तो मैं क्यों हूँ मेरे यार, तू अकबर बादशाह, अच्छे तो तने मेरे यार दो सदा ड्राइवर तो तने घोड़ा दे दूँ हूँ। और सदा पीलवान हाथी दे दूँ हूँ मेरे यार, फिर भी टुच्चे मर है। मेरे बोल बाला रो, अपनी गम ने बैठता होगा। और टुच्चे ने भाव कोई बिसरा दिया करे से। और जब बोलू डाल मर्द हो तो कोई कौन बिसरावे, कहते, "बैठ जा भाई, आ जा भाई," बोले। यह भी बात हो है। तब भाई वो न्यू बोला, "तने न्यू का न्यू मारेगा तो तेरी उम्र कैद होगी, के कत्ल होगा, के फांसी टूटेगा।" आड़े कड़े ना, ना आड़े होना। कड़े चौड़ा हो रहा है तू। ईसा तो मैं फिर दुनिया इन्ने मार करूंगा, मेरे पे 7 लाख का दस्ता हो रहा। न्यू क्या न लड़ाई के उड्डे लेंगे। लड़ाई नो बालक से के लड़ाई करेगा, तेरा भतीजा है। न्यू करी सी तरबीज टोले को जहर जुआर, बोला, "को नहीं खावे वो बेटी, जो तुम्हारे पे के खावे ही बे।" न्यू बोला, "तू कुछ नहीं जानता, तू सच्चे टुच्चा है। जा रहे, वो सौदा नाई ने लिया बुला के।" हाँ भाई, जहर का नेरना बुझा दे भाई। और उससे उसके नाखून कटवा दिए रहे तेरे नाई पे ले जाके। म्हारा सौदा पे क्यों कटाओगा? थारा जो नाई है बीरनदेव का तेरा, उसने यूं नेरना दे दे जाके, जहर में बुझवा दिया है, काचे नाखून काट दे। अरे यू जहर छिड़का पे मर जाएगा। ने बोला, "बादशाह हूँ तो तेरे बरगे हूँ, सही स्कीम की।" ईसा गल गया भाई मालदेव का तो। मालदेव तो हंसदा आया, नेरना लिया के बेटे लपेट रखा कागजा में। आंदे नाई का बुलाया। "ओ," बोला, "नोटे के दूर दूर फिरे है, आजा, कि मैं ले जाया कर राजघराने में के तोड़ा हो है।" और नाई का नाम ला, "जजमान, मैं तो राजन, मैं के कहूँ लो।" बोला, "ले यू नेरना और उसके काचे नाखून काट दे, जहर में बुझाया है यू। देख ला के उसका आगे बता दे, फिर घड़ूं तने।" हाँ। ओ लाग गया काचे काटने। उसने लाया काचे काटे थे, जिब जिब हाथ में डटे टरन दे ही तले जा पड़्या। ये न्यू कांप गया, थर्रा गया। दूसरा फेर ठाया, बोला, "ला जजमान, ल्या राजा ये पूत कंवर साहब ल्या।" उसने फेर न्यू दिया ले, और फेर पड़ गया हल गया न्यू। तीन चांस हो गए। वो बोला, "बा, न्यू बता ना आई गया, बात के है? या यू के मतलब से तेरा? बता, यू क्या छूट है? इसा जुल्म तो कदे भी ना देखा, तेरा हाथ में लेना नहीं डट रहा।" बोला, "बस कंवर साहब, पड़ गई डूबा।" बोला, "के बात?" बोला, "पाप थर्रा गया।" बोला, "पाप है? कौन सा पाप है?" बोला, "यू ये पाप, यू नेरना है ना डटता मेरा हाथ में, तेरे चाचा न्यू न्यू उड़े अकबर के थे जहर में बुझवा के ले रखा है यू।" ओहो, बोला, "ले भाई, इब तो साची लिकड़गी। साची लिकड़ेगी।" न्यू बोला, "इब तो मैं जब उसका धोरे ना जा बोड़ के, हाँ। नाखून ना कटे मेरे पे, मैं के धार लूंगा मालदेव धोरे, मैं नहीं जांदा।" अरे भाई, न्यू बात थी, साची तो देगा भगवान साचे न तो। इब वो भोलू उड़े साचा था, उड़े दिल्ली पिल्ली कड़े जाके सिंगापुर कड़े मर गया, यू घिर गया। और उड़े फिर वो बोरा बेचना पड़ा इसने, और के करे? आ गया। आ गया। कहने का मतलब नेरना है ना, उड़े तो वो दिल्ली से पाप थर्रा गया वो, जहर में बुझवा रखा था ने। ये मैं तेरा गल काटूं, अच्छा भी तू। वाह भाई, वाह भाई, वाह, गल काट लूं तो कौन सा फैशन है यू? तो गल काटे था, न्यू का न्यू मर जा, ना तो नाम हो अर ना बुराई बंधे। अर ठीक रांद कट जाएगी इसकी, राजपाट तेरा सही। और वो जयमल स्याणा, इसी परखी उसने बात, ले माँ, आड़े पार ना पड़े। क्यां तै बेटा? अक मेरे चाचा के घणा कसूता पाप आ गया, अकबर धोरे बैठे है, इब तो किमे न किमे नए नए ढंग रोज सीखेगा यू, अर मेरी तो जान का गाहक होगा यू, छोड़े ना मन्ने। जिंदे नहीं तो सूते ने, सूते नहीं तो धोखा देगा, करेगा काम। न्यू बोला, फेर बेटा? बोला, चाल आड़े तो बसे भाई ना। अरे भाई, कित चालां इब और कित चालेगा, कड़े है जगह? अक मेरे मामा के चालांगे। बोला, बावली तन्ने सुण्या नहीं? बोला, जिसमें आफत पड़ जाओ, मामे के जाया करे और कित जा। देख, यो धो रहा था। अरे, उसने भीष्म पितामह ने थोड़ा इशारा दिया, श्री कृष्ण ने दिया, बोला, भाई, तू इसको अभिमन्यु को मामा के भेज दे। यो धो रहा है, कदे यो बेचारा बालक के मारा जा। इतने यो लड़न जोगा होगा, इतने मामा के चला जाएगा यू। गया, वेद व्यास की कृपा से वो मामा गया। फेर आफत पड़ गई राजा नल में। राजा नल में आफत आई, राजपाट जीत गया। कित्ते काबू नहीं चाली, बन में गेल चालूंगी, दमयंती बोली, सारे काढ दिए। डूबता हो गया पुष्कर ससुरा, सारा ने क्यों काढे है भाई, ये राज जित्या है, उन बालकां ने रहण दे। भाई हो तो क्या ही जोगा रे, बालकां मैं क्यों कहूंगा? तो लड़का इंद्र, इंद्रावती दोनों रथ में बैठा दिए। दमयंती ने बोली, मैं कुंदन कांदनपुर में कोन जा। और बोला, मैं तेरे गेल्या रहूंगी। तो वो लड़का जब बालक था, तो कित शरण मिले उनने, चाल इंद्रसेन मामा के चालां, दोनों बानर भाई, भीड़ पड़ी में साथ दिया ने यारा और सुनाई। वो अपने मामा के चले गए, नल दमयंती बन में चले गए। तो बावली माँ, वे बालक कित गए? अपने मामा गए, विपत थी उनमें। अर तने बीजा सुण्या हो? बोले, हाँ। तो वो भी अपने मामा घर आया था। अर फिर उसकी मामी का नाम सोरठ था, तने सुण्या हो तो ना सुण्या हो तो ले तू माँ तेरी खुशी है। तो ये बात बता के ने न्यू बोली, तो चल भाई, कद चालेगा? 10 दिन में, 5 दिन। बोला, बावली होगी के? यू तो नहीं रहना था, आज छूटन लाग रहा है, तू 10-5 दिन ला ले, इधर खाल का मसाला वही हो जाएगा। बोला, और ए री तज दे घर की मेर चलेंगे। चाचा, 1 सेकंड इसने संभाले हूँ। हे री, हे री, चल संभाल ले। ठीक है। ठीक है। हाँ। हे री तज दे घर की मेर चलेंगे, आज नहीं तो कदे फेर चलेंगे। तड़के कुंभामेर चलेंगे, मामा के घर में, अरे मामा के घर में। के एतबार इसे री टोचे का, चाम गुलाम यार जूते का। मेरे सूते पे यू वार करेगा, अरे कोई ना कोई विचार करेगा, कदे न कदे मन्ने मार करेगा यू, इस ते गया डर में। चल मामा के घर में, हे री तज दे घर की मेर चलेंगे, आज नहीं तो कदे फेर चलेंगे। तड़के कुंभामेर चलेंगे, मामा के घर में, री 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 री, मामा के घर में। माँ क्यों है माँ? मैं आवेगा, उड़े भी मैं है, आड़े भी मैं है। हाँ, मैं आवेगा दोनों जगह। तड़के कुंभामेर मेर चलेंगे री मामा के घर में। के घर में। हे री स्याणा माणस करया करे विचार, कदे न कदे मेरे देगा शीश ने यू तारे। तारे। हे री कदे देगा शीश ने तारे। हे री मेरे सूते पो दुश्मन मार्या कर री धोखे तै, वार करे सोरण मौके तै। उके कोन्या री मौके ने तार धरे मेरे शरण री माता। चल मामा के घर में, हे री मामा के घर में, देखे तज दे घर की मेर चलेंगे, आज नहीं तै फेर चलेंगे, तड़के कुंभामेर चलेंगे, मामा के घर में, री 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 री, मामा के घर में। ए री इस भड़वे की के थी रिपोटी, आज खावणिया यू बन गया रोटी। किसी खोटी मंदी कह गया घर में आके, चालन लत्ते चाल उठा के, मामा के घर टुकड़े खा के, आपां भाज ल्यांगे हर नै, हे री री री, भाज ल्यांगे हर नै, हे री तज दे घर की मेर चलेंगे, आज नहीं तो फेर चलेंगे, तड़के कुंभामेर चलेंगे री, मामा के घर में, री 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 री, मामा के घर में। ए री सुन ले माँ, हर के भक्ति करांगे सुबह और शाम, आज ते म्हारे सब बने बिगड़ गए ये काम, आज म्हारे बने बिगड़ गए काम। मांगे राम दाब की दली, हाँ। तड़के चला जुड़ा चलेंगे बली। हाँ। हर मन्नै कहनी थी जो वा हे कह ली, आगे तू जाणे तेरा भगवान री, या बिपता तेरे नर मेरे चलने मामा के घर में। दाब की दली। देली। मांगे राम दाब की देली। हाँ। और तड़के जुड़ा के चलेंगे बैली। हाँ। बैल हुआ करदी पहले। हाँ। तन्नै देखी ना, तन्नै कोना देखी। नहीं हाथ लगी। अब बोलूं देख रहा। देखी राजस्थान में देखी। जुड़ा के चलेंगे बैली। मन्नै कहनी। बाबा एक के घर में बड़ के बटोरी ठाड़ मारे कोट था। हाँ। और वो सिराणे दली बुलानी। और वो खड़का कर दिया, थोड़ी तो थाली तार के धरे था तो है, और वो खड़का हो गया, वो बोली, "मारे।" वो पूरी उल्टी छोड़ दिया है। दूध की बुलानी ना, दूध के मारे चलाने दी। हाँ, वो बाईपास पे। वो छोड़ दिया, मत लंबी है के? लंबी है? ना। अरे, म्हारी वीडियो मत करा तू। ले, फिर बता। तो भाई, इसके बीच में ना चल, बोलूं। हाँ। बता दूंगा। हाँ, फिर बताइए। बीच में तो फिर या कथा चल रही है, या डिमांड आ गई उनकी सुनने की, वीडियो वाले की। हाँ। अब भाई दादा सारी पूरी कर दे, आज जमा कत्ती नौकर। मैं पूरी कर दें भाई, डरो ना। चाहे म्हारा 4 दिन में हो करांगे ना पूरी। तो भाई वो माँ बेटा चाल पड़े। माँ बेटा चाल गए ना भाई, उड़े कुंभामेर पहुंच गए। हाँ। उसका नाम सोहन था। सोहल। सोहल। हाँ। उसके सोहल। मामा का सोहल। उड़े पहुंच के भाई भगवान के उल्टे करने हुए आगने, जब करड़ाई चढ़े, जब चुकरदे चढ़ जा। 5-4 दिन रहे सही, भाई उसका भी देहांत हो गया, उसकी माँ का भी। अच्छा, अच्छा। जयमल की माँ भी गुजर गई। अच्छा, अच्छा। जयमल एकला रह गया भाई। आपने ये सुनी नहीं होगी कथा में, सीधी मासी आंख दे हैं। कोनी है, बतांदे कोनी, वा गुजर गई। वा भी गुजर गई ना, तो एकला रह गया फिर तो। फिर एकला महसूस हो है, आगे उसका जिक्र है ना चल। जिक्र है ना चल्या। हाँ। पूरा कर दे भी कोन्या। वो मांगे की शासक था, वो म्हारे आगे कान में बता गया ये कह के। न्यू बोला, उड़े जाके इसकी माँ भी खत्म हो जाए, यू फिर एकला मामे के पड़े है। अरे थारे ते या बात पहुंच दिए नहीं। हाँ, हाँ। तो जब तो तू फिरे है चाचे पाछे पाछे, ना चाचा के तलाकी लागे एकला। उड़े और थोड़ी माँ के गेल उड़े जावे तो है, बस। पहुंच तो गई। आड़े इतनी है उसकी माँ का रोल। हाँ, उसकी माँ का रोल आड़े इतनी रह लिया, फिर आगे जिक्र आए नहीं। जिक्र बंद। जिक्र राखड़े तो गुजर गई वा। मांगेराम जी बताया करते। हाँ, गुजर गई वा। गुजर गई तो वो एकला रह गया। दिन व्यतीत हो गए। चलते रहे, सालों बीत गए। खूब अच्छा आदर उसका मामा ने छाती के ला लिया, लाड लडा लिया, खूब सेवा कर दी। न्यू बोला, "वो मन में ना लिया ये जयमल, के वो मैं जोधपुर छूट गया और मैं दुखी सूं और मैं सुखी हूँ, मन पर नहीं लेनी।" न्यू बोला, "ना मामा, ये मन पे की है भी, तू है बाप और तू है भगवान और तू है माँ, सब तू ही है।" हाँ। हमें बिल्कुल भी ना घबराने कोई बात नहीं। कब्जा कर लिया उस ढूंढ पर। और कौन करे? लिकड़ गया वो तो, वो तो काढू चाहवै जा, वो लिकड़ गया उड़े से, उसका राजपाट, हाथी, जलियर फलियर, साहब, मालदे का रह गया। सब किमे रह गया। हाँ, सब किमे मालदे का रह गया भाई, या बात भी बूझण की थी तन्ने, ठीक बूझ ली। श्रोता नहीं बूझेगा तो बूझा कौन है? बात तो या भी है। भय था, भय के कारण लिकड़्या। लिकड़्या, वो तो भय के कारण लिकड़ गया। तज दे घर की मेर चलेंगे, छोड़ दे मेर, नहीं मर जाऊंगा मैं। एक छलिया बन रहा और एक अकबर के लिए ला रहा। हाँ। दोनों बल घिर गया। इब यू कोन्या, अकबर की तो बीरण दे उन तो मानी नहीं। और यू तो टुच्चा है, चुगली करे इसके धोरे बैठ के। गढ़ गजनी की लड़ाई में यू भाज्या, सुरकला की लड़ाई में यू भाज्या, यू ससुरा कड़े का मर्द है। सारा भाज्या यू, पाछा कटवा के। मामी गेल। तो भाई उड़े ते एक दिन चल्या आवे दरबार में जाण खातिर, रोटी राटी खा के महल में ते। अर भाई राह में मामी टकरा गई। जो सारा में छोटी राणी थी सोहल की, उसने झोली दे दी भाई। बोली, जयमल, रोटी जीम आया? बोले, हाँ। तो राणा, तेरी मामी कित सै वा बुड्ढी? बोले, वा तो महल में है। राजा कई कई राणी हो जाया कई थी। हाँ, पाँच चार महीना तो कोरे आए नहीं, एक एक तो कई कई और हो जाती। इसके सात सै, इसके तीन सै, इसके फलानी है, इसके ढकली है। राज्य तो राणियां के वाकिफ थे। भाई, राज्य होया करते, सुथरी छोरी लागी, इसे के लिए करा लिए। राणी ज्यादा है तो ताकतवर है, न्यू भी मान्या। न्यू भी मान्या दे। चलदा पुरजा राजा है भाई। तो बुड्ढी मामी धोरे रोटी खाया यार अपने, उस मामी बूंदी गढ़ आली जो थी, उसने न्यू बेरा था कि जयमल का ब्याह बचपन में हो गया था, यू भी बूंदी गढ़ ब्याह रखा है। और जयमल का बेचारा किमे याद शायद कोई ना, बच्चा था। ते वो भाई उड़े लुआ आया, बोला, आजा भीतर आ। हाँ, बोला, को मामी, कोई काम हो बेधड़क मामी, तू मन्ने काम बताया कर और मैं भाज के करूँगा। वो बेचारा न्यू सोचा, भाई, इनके टुकड़े पड़ना है। ले मामी, बोला, को, उसने उसका हाथ पकड़ लिया। ले मामी, यू के करे? भाई, भीतर आ जा, एक बाजी चौपड़ की ला ले। बोला, रे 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 रे, तेरा नाश हो जा तेरा, तेरा भला हो जा तेरा। एक बाजी लाई तो बच्चा है के? बोला, तन्ने ज्ञान कोन्या? बोला, के? तू बूंदीगढ़ ब्याह रख्या और मैं बूंदीगढ़ आली। एक नेग में लागू मामी, एक नेग में साली। तेरी अक्ल कित जा रही है, क्यों बिरान हो रहा है? बोला, ना मामी, तू मेरे मामा के आड़े ब्याही आ रही है तो मेरी मामी है। मैं तो आड़े आला नेग बरतूंगा, उड़े आला नेग मैं बरतूं नहीं। ना, जमा भी नहीं बरतूं। बिल्कुल टाल, मैं ना बरतूं उड़े आला साली सूली का नेग। मैं तो आड़े आला रखूंगा। मेरे मामा का मैं यहाँ सूं, तो आड़े आला नेग। ले, तू तो जमाए पागल फिरे है भी। उसने कस का हाथ पकड़ लिया उसका। न्यू बोला, री री छोड़ दिए री मेरा हाथ, देख तोरी कैसा फूल में, री मामी छोड़ दिए री मेरा हाथ, देख तोरी कैसा फूल। मेरी बालक उम्र नादान से, मामी री बालक उम्र नादान से, मन्ने इन बातां का री ज्ञान से, री मामी इन बातां का मन्ने ज्ञान से, री नहीं रहेगा यू गात, देखे कर्म मिलेगा यू धूल में। ओ मांगे, के कह भाइयो, नहीं रहेगा यू गात, यू कर्म मिल जाएगा धूल में। धूल में। अरे मामी मतना पकड़े री मेरा हाथ, देख तोरी कैसा फूल में। री इसके नशे में घणी टूल से, री मामी इसके नशे में री तू तो टूल से। यो जयमल घणा है मजबूर से, जयमल बहुत घणा रे मजबूर से। अपनी नहीं रहगी या जात, गई बैठ पाप की झूल में। री मम्मी छोड़ दिए री मेरा हाथ, दकतूरी के सा फूल में। भाइयों, सब सुनो हो, टेढ़ा फकरे की ख्यास करनी पड़ेगी। नहीं रहेगी, बिगड़ जाएगी या जात, गई बैठ पाप की झूल में। अरे मामी छोड़ दिए मेरा हाथ, तोरी के सा फूल में। फूल में। री शरण ले री थारी आण के, री मम्मी शरण बीच थारी आण के। देख दया री नहीं सै डाकण डाण के, तेरे ते दया पाई नहीं री डाण के। ए री घड़ी लगना इब साथ, देख ब्याज मिल गई री मूल में। री मम्मी मत पकड़े मेरा हाथ, देख तोरी के सा री फूल में। मांगे राम ब्राह्मण जात सै, री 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 री, मांगे राम ब्राह्मण जात सै। इब तो सब तेरे रिया हाथ सै, इब ते सारी ये तेरे रिया हाथ सै। देखे पाप चलेगा सदा साथ, यो धर्म मिलेगा री भूल में। री मम्मी मत पकड़े मेरा हाथ, देख तोरी के सा फूल में। मांगे राम ब्राह्मण जात सै, इब तक मम्मी तेरे हाथ। अर देखे यू पाप ते रह जागा साथ, यू ते डिगदा है कोनी। तोड़ की बात। यू पाप रहेगा सदा साथ। धर्म टोले ने धर्म मिल जाएगा किते भूल में, भूल जा नी इस बात ने तू। अच्छा, आड़े भूल में कह है, हाँ। धूल में कह है। हैं? उड़े धूल में मिलावा है, आड़े काफी उड़े तो बिगड़ नहीं रहेगा यू गात, यू कर्म मिल जाएगा जाके धूल में। उड़े तो धूल में मिले है। और फिर अपनी बिगड़ जाएगी जात, गई तू बैठ पाप की झूल में। घड़ी लगे ना साथ, हाँ, ब्याज यू ब्याज मिलेगा तेरा मूल में। ये तीसरी। तीसरी। चौथी। चौथी है, पाप रहेगा सदा साथ। हाँ। पाप तो सारियां ना भी रहे। हाँ। पाप रहेगा साथ, जखां किते धर्म मिल जाते भूल में। धर्म मिला करे भूल में। अरे भूल जा, ये तो तू कुतार छोड़ दे। नहीं छोड़ती। मामी तकड़ी है, जैमल कुछालू आ रहा है। झटका मार के नर छोरा हाथ छुटा के नर दरबार की तरफ चल जाता है कि बदला ले लूंगी मैं। जैमल नहीं मानस होया, मेरी नहीं मानेगा तो इस चीज का बदला लूंगी मैं कदे न कदे। हाँ, बदला ले लूंगी। मन में न्यू करदा चाल के बदला ले लेगी, तेरी लपेट ते बचूंगा। मन में सोचता है, ले लेना तो पड़ेगा, इब पूरा काम तो होया नहीं, पर मामी की लपेट ते बच। क्यों करे हो जड़े या उड़े तो जाना ही नहीं। अपने और ये बड्डी मामी रही, इनके धोरे गुजारा कर ले। अब चाल पटरानी, वा पछली छोटी ने फूक्या देवे राजा। चाल पूग उसकी। बचन भरयां दे। बचन भरयां दे। बचना में दे तुड़ाई। हाँ। रजपूतां ने तो। रजपूतां ने बचना में भोलू की ढाल मरे थे, डगे हुए थे। भीष्म पितामह भर गया। हाँ, जब बड़े जान देख ना, तू कर ब्याह, मैं वचन भरूं, तू पटरानी, मैं तेरे वचना में आ गया बस। हाँ। और उसने, दशरथ ने, इतना समझदार राजा होते, बेबे को डुआली कैकई ने, बोला, तू वचन भरे। बोला, इब कोन्या लूं, मैं फेर लूंगी। हमरा फेर ले लिए, म्हारा के घाटा है। उस दिन रामचंद्र के राज तिलक होना था, उस दिन बेबे को दिया के। न्यू बोली, आज लूंगी वो वचन। कड़े का न्याय था? हैं? न्यू कहे, अक वो था, त्रेता था। त्रेता। और त्रेता में ये जुल्म होण ला रे। कड़े का न्याय था भाई? न्याय कितना? बोला, जाओ, राजा ने बुला के लाओ महल में। हाँ। भाज्या गया, बोला, कैकई ने बुला, कैकई के कहे पाछे पां तले धरती लिकड़ जा। भाज्या गया, जांदे लिख दिया, बोला, और राज तिलक लिख दिया है रामचंद्र के। बोला, काटे। बोला, क्यों? बोला, 14 साल का बनवास लिख दे और भरत का राज होना चाहिए। गोड़ दी बेबे, बोला, के कही, के कही, तू तो राम बूझ ले, के कही ने मेरे यार, के करे, के कहा का? हैं? है मेरे यार, कड़े के राज्य होया करते, त्रेता। न्यू कह, पर जमाना बढ़िया था, बता। कड़े बढ़िया था। दादा बोलू आ रहा तो भाई। अच्छा भाई। तड़के काम करता रहा, लपेट ते बचता रहा। काम चलता रहा। संभालता रहिए। काम चलता रहा। और भाई, ते एक दिन त्योहार आ गया होली का। जो यो इसका हिरणाकुश का त्योहार है। ते भाई, आगे कर री राजकुंवारा ने वो लुगाई कोरड़े मारे। और उसके भी भाभी, उसके मामे के बेटे हैं, बहू भाभी, भाई उसके जो चाचा ताऊ के मामे थे, उनकी बहू भी खूब आ रही। लाबड़ दे पड़ रहे। और वो कमरे में पहुंचा रे भाई, उसके ने देख्या को हो, जे तू जोधपुर होंदा, तो आज तू भी नहीं खेले। हाँ। यू ज्ञान कोन्या, मामा के भी खेल लिया करें, भाभी तो सारे एक सी हो हैं। फिर कोन्या, उड़े गया डोरा, याद आ गई, जन्मभूमि याद आई। जै तू जोधपुर में हुंदा, तू भी अपने गाम में न्यू खेले, जो करिए पानी मारे, पिचकारी, ये खेलने, ये हाँ, लुगाई निर्भय होके घूमने लाग। निर्भय होके घूमे हैं, क्यूकर दबा रही है राजकुंवारा ना आगे। अर तू आड़े हांडे बिला के सारी ही फूकी। कोई ना बोलता, काल पा गया। आंसू आ गए, रोण लाग गए, रोण लाग गए। रोक, मतलब का उधर रोक। ना, चलने दे। चलने दो। ते भाई बैठा बैठा रोवे, उनने देखे। और जैमल बैठा कमरे के मां, और जैमल बैठा कमरे के मां, खेलण लागी लोग लुगाई ही, टप टप आंसू पड़े नैन तैं रे, लाग्या चैत धोलैंडी आई। और जैमल बैठा था कमरे में, फागुन खिले लोग लुगाई, टप टप आंसू पड़े नैन तैं, अर लाग्या चैत धोलैंडी आई। और तो लोग खेलने भाई, वो बैठा रोवे। रोवे तो न्यू बोला रे, दारू पी लूं तेरे पेग नहीं, अर सिर काटूं तेरे तेग नहीं, फागण किस तै खेलूं मेरा नेग नहीं, आड़े का मेरा बाप जमाई। टप टप आंसू पड़न लाग रे रे, लाग्या चैत धोलैंडी आई। अरे, अरे सुन तो, या है तो उसने कौन बेरा था ने? अरे पहले ही समझा दिया उसने, न्यू कौन बेरा, आड़े भी फूक लिया ने, खेल लिया करे हैं। कोई ना बेरा उसने। अच्छा। और तू तो दूसरी जगह रहे, आड़े कौन खेलने देगा तने? न्यू था। मामी के कारण परायापन महसूस परायापन महसूस था उसके। हाँ। अपना महसूस करे था, गाड़े तो इसकी लपेट ते बचना है ने। ये ढल गया, इनके कह दे, क्यों फागण खेलने में ना जी सुखा है तेरा? फिर के करेगा? ठाड का नेग ना था। ठाड का नेग ना था। तै न्यू बोला रे, टुकड़ा हो ठोकर का खाना, रे कदे हो जा जबर उलाना। कदे आज यू हो जा जबर उलाना। अरे देखे गाम नगर यू देश बिराना। आड़े ते गाम नगर अरे देश बिराना। देखे दुर्जन घणी सोच सोच के पड़े से तारणी चौपाई। टप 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 आंसू पड़ते रे, लाग्या चैत धोलैंडी आई। घणी सफाई ते, घणी समाई ते रहना पड़ेगा। न्यू को ना रहा जा। अपने विचार करे हो तो मामी वाली बात पे। अब खेल तो करे, उसका तो वो भ्रम बंध रहा। और भाई देखे चाले तो ये से। जब मैं उड़े होता काम, करद का मेरा सीना छाल्या जावे से सरद का, किसने कहूँ सीना रहा पाट सरद का। गुरु लक्ष्मी चंद दर्द का जंग जोए जा से। हाँ। मांगे राम अपने तन पे सील चबोए जा से। और नाड़ तले नै आंसू का मुँह धोए जा से। इतने में मामा सोवल दिया दिखाई। टप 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 आंसू पड़ते रह लाग्या चैत धूलंडी आई। मामा दिख गया, साइड दे ही धो कै न्यू, और मार के छिपके न्यू का न्यू बैठ गया। और उसने वो दिखे रोंदा सोवल ने। न्यू बोला, भाई, या ते कोई बात ना बनी। क्या की काली हुई? रोण लाग रहा तू तो। मन में सोवल भी घणा काल पा गया। उसका मामा, भाई, जब मन न्यू बता दे क्यों रोया? ना मामा, अरे ना ते होली बसी भी। तू कह ते बस बता दे, ना तो कह मैं मरूं, कह भाई तू अपने घरां चल जा। अरे आड़े मेरे राज में, अर मन्ने तो तू अपने बाळकां फालतू मान राख्या, तेरी माँ गुजरिया पाछे, अर तू रोवे। फिर मैं के जीऊँ भाई? तू तो मेरी जात तारे है, इसका मतलब है। कह मन्ने बात बता, क्यों रोवे है? बस कुछ नहीं बात मामा, मैं ठीक ठाक से। ना, ठीक कोन। कुछ मीठी, कुछ खट्टी कह दी। खट्टी। मिला के कह दी। मिला के। सारी धमका भी दिया, और समझा भी दिया, राजी भी कर दिया, और उलाहना भी दे दिया। न्यू बोला, आड़े रहे तो मन्ने बता, और ना तो चला जा। फिर न्यू क्यों छाती ने फूके है मेरी ने? न्यू तो मेरी बदनामी कर दी तने। दुख में रोवे है तू। दुख बता दे, कह तो के है। इब वो मामे आला दुख ते ओ नहीं बतावे। टाल के बात ने न्यू बोला, बस कुछ नहीं मामा, तो ये लोग लुगाई खेल लेंगे, मेरे यहाँ जाएगा जोधपुर। न्यू बोला, अच्छा, जा तो रोवे है। फिर आड़े के बोला, तू ब्याह रखे उसकी सुसरी है, ले पकड़े छतरी, दारू दूरू की घूंट मार लिया, अगर है वो करना हो तो अपना प्रोग्राम कर ले या पिचकारी ठा और खेल। ओ हौसला हाथ दिवा दिया भाई। पिचकारी रंग की भर के दे दी। और और वो छुट्टी दे दी। अक भाई कि मैं खा पी ही छतरियां का काम हो है कि मैं नशा पता थोड़ा घणा मनोरंजन कर लिया कि नहीं, छतरियां चोरट। ओ भाई जाके ने दारू भी पिया। अर वा पिचकारी थ्याए गई, लाल रंग की ठोक ली वा। न्यू बोल्या, रे मामा के कही ते हौसला हो गया। और उदास था घणा, फैसला हो गया। और इब हौसला हो गया, रंग की ठा ली और पिचकारी टेढ़ा चाल्या कवर खिलारी, पाँच सात छोर्यां में मारी, महलां में बड़ ग्या रे, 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 हिरे, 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 रे। जमल ठा ली पिचकारी। पाँच टेढ़ा चाल्या कवर खिलारी, पाँच सात छोर्यां में मारी, महलां में बड़ ग्या रे, रे, रे। पिचकारी सांग में कड़े थे, पिचकारी और सांग में खांड काढण आली राख्या था मांगे, इतनी बड्डी। अच्छा। रे न्यू बाल्टी दो चारों तख्तां कूण्यां पे धरा लेंदा रे, न्यू दंगल ने भी धरा देंदा। अच्छा। और के सहज का काट कड़े, हाँ। जै छोरे लत्ते पहर रहे होंदे, जै ने तर बना देंदा। अच्छा। जमा कती उनका मुंह मारदा, तो मर गे की कड़े पांडा चौटावां। पळे कर देंदा कपूर ने, स्वरूप ने। हाँ। ये थे म्हारा बखत में। हाँ। एक छोरा और दीवाना, दीवाना, दीवाना मुंह पे मारा मुर्रा बट्टा खा कड़े। ठाडा था ये। ठाडा था ये। ठोक के पिचकारी। एक आधा कोरडा मार दिया। हाँ, एक आधा कोरडा करड़ा वे ले रही। अर भाउज बना रहा, अर उनने तख्त पे फाक के ला दे। तख्त पे, अर तले कूद जा, ठाडा था ने। तेरे बरगा बस सुरेश राहुल, भोलू लाडले। तुर्र, हाँ। तुर्र। छोर्यां का लंबर आवे जब दंगल में मार्या करता। हाँ, गोजाले रुपये बीत जा। हाँ, अर भाई उनके साजन जहाँ बिड़ा जिंदा एक आधी। हाँ। वो पेटी आला न्यू कहंदा, "फूफा, इन पिछलियां ने भी होगा यार, ये रुपये।" अच्छा, वो तो भाई खागड़ है। अर लटा में भर जांदा। हाँ। तो उड़ै जाके न भाई। जम्मन का देखा था मैंने, जा भी जम्मन का जा, हाँ। मैं तो आयो हाल था। तो घणा स्वाद आया करता ना मैं उन वक्तां में तो। हाँ। काटकड़ उतर जांदा, 3-3, 1.5-1.5 कोस ताईं जंगल बेटे जुड़ जांदा, मुरहला ठाडी बणी भर जांदी इसकी बाहण के दे दो। और है, हाँ, बेटे जो देश से देश के सिर चमक्या करदे जंगल में। हाँ, और है। अर लुगाई पीढ़े ठाठा, पीढ़ा पर लुगाई। अच्छा। ओड़े ना तो लुगाई जांदी, चाहे बणी में हुंदा, उड़े जांदी देखण, पीढ़े ठाठा। पीढ़ा पे बैठ जांदी लुगाइयां का एक न्यारा बाखल सा बना देंदे तेरे बरगे इंतजाम आले। आड़े बैठो बेबे न्यू ने। और बेबे तो न्यू सांग के, यू तो जमा खिला देंदा लेके पिचकारी। और वो कपूरा जी, वो भी ले होली के दिन। होली का दिन। आसपास। आसपास। हाँ। और वो कपूरा भी फिर पिचकारी ले लेंदा। वो जाणू बहू होया करदी, हम तो के बेरा यू कपूरा जब न्यू कहा दे, अच्छी बहू है भाई, ये तो खूब नाचे हैं। हैं? हाँ। ये मनोरंजन था। हाँ। और वो भाज के लेके पिचकारी, वो मरबटा लुगाइयां ने भी आंदा, उसकी जमातार बैठ जांदी। हाँ। आ जाओ ए बेबे, खेल लो ने। माफ है। माफ है। आ जाओ ए बेबे, खेलांगे सारी, आ जाओ ए बेबे। और रंग की भर ली थी पिचकारी, पाँच सात छोर्यां में मारी, टेढ़ा चाल्या रे कंवर खिलारी, न्यू महलां में बड़ ग्या रे, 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 हे रे, हे रे, हे रे, हे रे, रे, रे। और घणे दिन में बैठा सूत, चल्या था न्यू दिल करके मजबूत, चाल पड़ा जल दिल करके मजबूत। और रजपूत था रजपूत, शेर न्याई, और पहुँच गया उस चौक के स्यामी, दो बर कह के मामी मामी, बबर शेर छड़ ग्या रे, रे, रे। शेर रे ठा ली पिचकारी, टेढ़ा चाल्या कंवर खिलारी, पाँच सात भोलू के मारी, महलां में बड़ ग्या रे, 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 रे। उद मस्तार दिया, ए रे तन नै अंडे ज्यूं सेर्या था, चतभुगती रस में बेर्या था, और चतभुगती रस में बेर्या था, और ले रहा था कमरे की चाबी, चेहरा खिल गया फूल गुलाबी, भाज पड़ी जयमल की भाभी, डाका सा पड़ ग्या रे, रे, रे। खेल ने ठा ली पिचकारी, टेढ़ा चाल्या खेल खिलारी, पाँच सात छोर्यां में मारी, महलां में बड़ ग्या रे, रे, रे। ए रे, न्यू आनंद छावेंगे आज, घणे दिन के थे इस चीज खातर बेताब, घणे दिन के सोच रहे सो रहे थे बेताब। और फिर आज आनंद का सूत्या भाग जाग गया। सूत्या भाग जाग गया मेरा, लाग्या घणे दिनां में फेरा, आनंद अर मौज होया सै मेरा। न्यू एक भाभी का दिख्या चेहरा, बिच्छू सा लड़ गया रे, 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 हुरु, रु, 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 रे, रे। भाई, ये म्हारा श्रोता आज गाण लाग रहा है इसने गेल, और ये कली कह दी भाई हमने तीन, चौथी कली तुमने न्यू बतानी है भाई, कोई पूरी होगी आड़े रास्ते में आज। अच्छा। आज ये फाग माच गया भाई इस वक्त। हाँ। श्री मांगेराम याद आ गया, म्हारा श्रोता न्यू कहे, चाचा क्यूकर करया करता हो? हाँ। और वा नकल तार के दिखाइए चाचा। न्यू बोला, भाई, या तीन कली कर कराला बंदर, चौथी कली पूरी होएगी। हाँ। इस भजन की चौथी कली पूरी होएगी। या देखना है श्रोता साहब, कड़े ही हुई वा पूरी। ते भाइया ने भी न्यू कहा, भाई सबको प्रणाम और ख्यास करनी, के कहने लागे बलाड़े। न्यू बोला, मारूंगा पिचकारी रे भाई, तेरा ताबेदार, मत मार पिचकारी हो जयमल, मैं तेरी ताबेदार हो देवर, तेरी ताबेदार हो देवर, तेरी ताबेदार, मत मार पिचकारी हो देवर, तेरी ताबेदार, मत मार पिचकारी हो देवर, तेरी ताबेदार। या चालती भाई। लखे लाख रुपये की साड़ी हो जयमल में सुनहरी तार हरी हरे, लाख रुपये की साड़ी हो जयमल में सुनहरी तार। चौक में तेरी मामी बैठी, तू मारे किलकार हो देवर तेरी ताबेदार, मत मार पिचकारी हो देवर तेरी ताबेदार, मैं तेरी ताबेदार हो जयमल तेरी ताबेदार, मारूंगा पिचकारी रे भाभी मैं तेरा ताबेदार। घणे दिनां में मांगू सूं तेरा खाया ना खांड कसार भावज री, घणे दिनां में मांगू सूं तेरा खाया ना खांड कसार। आज लिए बिन छोड़ूं कोन्या, रह री घणी उधार भाभी तेरा ताबेदार, री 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 तेरा ताबेदार। मारूंगा पिचकारी भावज री मैं तेरा ताबेदार, मत मार पिचकारी ओ देवर तेरी ताबेदार। कंठे बुझने मोहन माला, टूटा चंदन हार ओ देवर, कंठे बुझने मोहन माला, टूटा चंदन हार। कड़े छड़े रमझोल टूट गए, टूटी बिंदी सार ओ देवर, मत मार पिचकारी देखे मैं तेरी हो ताबेदार, मत मार पिचकारी हो देवर तेरी ताबेदार। हरी कुणसी तेरी टूम टूटगी, ईब करा दूं त्यार भावज री, जुणसी जुणसी टूम टूटगी री, ईब करा दूं त्यार। बेरी और भिवानी तै मैं ल्या दूं 20 सनार भावज री मैं तेरा ताबेदार, मारूंगा पिचकारी भाभी तेरा ताबेदार, खेलूंगा मुनवर कोरी भाभी मैं तेरा ताबेदार। देखे कदे भी ना भाया फाग तन्ने, आज हो गया घणा खिलार देवर हो, कदे भी ना खेला करता, आज बन गया घणा खिलार। जाए खेलने तेरे क्लास के बच्चा में, वो तेरे बच्चेपन के यार देवर हो, वो बच्चेपन के यार। मारूंगा पिचकारी री भाभी तेरा ताबेदार। साची मुंह न्यू करा था, मारूंगा पिचकारी री भाभी तेरा ताबेदार, भावज री मैं तेरा ताबेदार। भाज लेंदा। हाँ। और मारे जांदा पिचकारी, पड़े करदा। हाँ। यो काम था। देखे हर के गुण गाए सुबह शाम, आज ते मेरे सौदे हो रे सैं काम, आज ते मेरे सौदे हो रे ये काम। अरे जब न्यू मांगे राम ने, श्री मांगे राम ने ठा ली कटारी, याद बात और आगी सारी, आपे में ना था खेल खिलाई री, चाल्या यो उमंग भर गया। जब ठा ली न्यू टेढ़ी आ लगी एक पिचकारी, न्यू करते उस मामी के जा लागी, सारा नक्शा झड़ गया। हे रे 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 रे, हे रे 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 रे, सारा रास्ता झड़ गया रे। जयमल ने ठा ली पिचकारी, टेढ़ा चाल्या खेल खिलाड़ी, पांच सात छोरियां में मारी, महलां में बड़ गया। यो था भाई। मेरा मैं कित जा रहा हूँ। हाँ। ये जो काफिये नहीं है, कद भोगेंगे ऐश आनंद। हाँ। और छंद और मांगेराम, ये दो हरफां नै ना, भाव बदल बदल पेश करे है मांगेराम। जब दुख का हो ना, हाँ। जब तो न्यू कह कद भोगांगे ऐश आनंद। आड़े और आड़े न्यू कह, आज हो गए, आज कट गए म्हारे विपत फंद। फंद। हाँ। और उड़े न्यू कह कद कटेंगे विपत के हाँ, कद हम भोगां ऐश आनंद, कट जाए इस जन्म जब दुख में हो, सुख में हो, जब न्यू सुख में न्यू कहे अके कट गए म्हारे विपत के हाँ, फंद। फंद। आड़े आड़े फंद ने काटा है। आड़े फंद कट लिए ने, हाँ। आ तो सुख हो रहा है, खेल है। उमंग, उमंग। उमंग में भरा खेल है। हाँ। खेल में उमंग में भर रहा है। आज म्हारे हो गए ऐश आनंद। हाँ। अरे आनंद में श्री मांगेराम ने ठा ली पिचकारी। हाँ। फिर समझ में सारी आगी। हाँ। और एक पिचकारी मामी के लागी। हाँ। एक पिचकारी उस बैरण के जा लागी, जुणसी के ना लागणी थी। और बेगन जड़े था वो, हाँ। उसके पिचकारी जा लागी। बस वा तो ओड्डा चाहवे थी। उसकी भाभी तो न्यू मरोड़ा खा गई, उसके लाग गए छींटे। लांडा पिचकारी चाहवे था। भोलू। भोलू गुणदार आदमी है, न्यू के भोलू के में घाट सै भाई। न्यू बोली ले, हो ले होशियार। अरे भाई नक्शा झड़ेगा, लाग दे, जच गई। ओ, लाग गया बेगन में हाथ भाई। या कड़े तो मानी मरी आगे। अर वा तो चाहवे थी ओड्डे। हैं? हाँ, नशा उतर गया उड़े जिब्बे। न्यू बोला, "वो बड़े चाले वैसी बैठी के दे दो।" वो भाऊज भूज न्यू बोली, एकदम पाणी क्यां पड़ गया देवर, बोला, "बस के बूझेगी।" यूं इसका जा लागी रिया। इब तो जीने के सौखे हो जाएंगे इब कड़े आड़े। मेरे ख्याल में तो बोला, कट गए जितने दिन कटने थे, तेरा सा चढ़ गया रे। न्यू बोली, लाख रुपये ले, ख्यास कर इसकी। चाली जा, चाली जा। लाख रुपये की साड़ी का कर दिया सत्यानाश तने, तड़के फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश तने। हाँ, तड़के फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश तने। टोकड़े खा खा करो अंगाई, रे म्हारे टोकड़े खा खा लगी अंगाई। हो गे 12 साल तने, घणे दिनां तै मैं देख रही सूं, रे बदली कोन्या चाल तने। दखे भर पिचकारी खेलण लाग्या, घाल लिया रंग लाल तने। रंग महलां में आंधा होके बड़्या कर दिए गजब कमाल तने। रे आंधा होके बड़्या महलां में कर दिए गजब कमाल तने। देखे तो कृष्ण बन गया भाई। हाँ। अरे श्री कृष्ण बन गया गोपनिया में रे, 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 तू ते श्री कृष्ण बन गया गोपनिया में, करणा चाह्या रास तने। तड़के फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश तने। मामी, एक तो कृष्ण के अर एक फांसी तड़वावे, न्यू दोनों काम क्यों कर रही है? क्यों? क्योंकि कृष्ण ते बाल जते ही था ने, एक सद आत्मा थी ने। बोला, ओ, बोला, निराकार है, और ओके। अर तू वो भी बना लिया मैं, फिर मेरे इसी फांसी भी तड़वावे है। सारे काम क्यों कर रही है? न्यू बोली, तड़के तने तड़वा दूंगी ना। न्यू बोला, न्यू तो कोन बेरा तने। हाँ। तड़वा देगी, न्यू नहीं बेरा। हाँ। क्या तै? इब तक कृष्ण के ऐसा कर दिया तने, फिर फांसी को टूटूंगा मैं। हाँ। मेरा भी तो होगा किमे दे। हाँ। न्यू बोला, तेरा के दे होता, कृष्ण लुचंगड़ सा, तू लुचंगड़। हाँ। कृष्ण भी मामा की बेटियां ने ब्याह करदा, उड़े रास रचा करदा, तू भी मामा के कर हाड़े। हाँ। उड़े जा खड़ी। न्यू बोला, "बहू तो भाई तेरी बाहण के दे दूँ तेरी।" गया तो भाई। कृष्ण ने भी ना बख्श दी। कृष्ण ने भी ना बख्श दी। बोला, "कृष्ण बरगा है तो तू दाऊं गुंडा है।" हाँ। बोला, "क्यों?" ओ बालदती के बके रे, अरे 108 गोपनी, हाँ, अर 16,000 राणी, उसका जमना पे पाछे मारी मारी हांडे, अर तू उसने बालदती कह रे। मामी, ओ ते राज था। हाँ। तू कड़े जा बड़ी उल्टे झंझट में। हाँ। ना मानू है ना, लत्ते नहाण खातिर उनने लुगाई तरिया की जात ने न्यू कहे, ईब तो खैर बहुत बदल गया जमाना, आज कलयुग में आके तो अपना साड़ी बांधे नहा लें, कच्छे पैर पैर नहा लें। पहला लुगाई नंगी नहाया करती भाई। अच्छा। हाँ, यह रीत थी। लुगाई कदे पर्दा करके नहीं नहाया करती। वरुण देवता जल सै, जल देवता वरुण सै भाई, म्हारे श्रोता साहब। वरुण जो है, वो छोड़े ना गोपनियां के। हाँ। अर वो उस दिन जमा बालक सै। यो अंदाजा ना ला रही, वा मामी को तो अणसमझ बच्चा है। हाँ। जै वो जाणदा हो, कह सुण के वो लत्ते मंगावे भाज भूज के। हाँ। और फिर उसने वो नंगी छाती के ला ली पकड़ के। बालक सै वो। बालक सै वो। और रास सै मामी, रास। न्यू बिना उनका प्रेम ना बढ़े था, रास था उदे। हाँ। तू कड़े ले उतरी उस बात ने, तने बेरा ही कोनी। न्यू बोली, "सारा बेरा है, तू बात बना रहा है।" न्यू बोला, "सुण ते ले, क्यों आया और किसने भेजा? कृष्ण के करण आया अड़े?" युग तो दो बीत चुके थे, सतयुग में, त्रेता में। अब आज द्वापर में कृष्ण क्यों आया और किस लिए आया? और पृथ्वी ने स्वरूप धार के, हाँ, सतरूपा पे कुछ एहसान लिया। हाँ। मेरे पे भार झलता कोन्या, हाँ, थर थर कांप्या मेरा जिया। हाँ। समक देवता बुला के खुद विष्णु जी ने मृत लोक का रे हुक्म दिया। उड़े जो तू 16,000 कहे ने, उड़े 16,000 राणी कोन्या, वो 16 कला सै, उन 16 में तेरी एक कला के जन्म लिया। उन 16 में ते वो कला थी, उस एक कला के जन्म लिया। तने तो बेरा ही ना था, मने कृष्ण जैसा री मामी, जै मने श्री कृष्ण कैसा समझे सै ते कर लिया खूब तलाश तने, क्यां ते फांसी तड़वा देगी री देशां की बदमाश मने। लाख रुपए की साड़ी का कर दिया जो मुल नाश तने, क्यां ते फांसी तड़वा देगी री देशां की बदमाश मने। दोनों मामी भाणजां का रटाक माच गया, खिंच गई, खिंच गई। अर मेरे ख्याल में भाइयो, म्हारी वीडियो देखण आले हो, आसान बंदो, दीन बंधु, हाथ जोड़कर प्रार्थना कहूँ हूँ, शायद ये बात किसी ने बताई भी नहीं होंगी आपका आगे। अपने मुँह करे बड़ाई, माणस छोटा हो है, क्यों मैं उसका खेल तख्त के कूणे पर आप देख रहा हूँ, ये बात कहता हुआ मांगे ने। और एक ने देखी कोन्या, गाणे आला तो गाणे गावेगा, ये याद क्यों कराऊंगी, म्हारी खोपड़ी में बैठे हैं ये बात। भाई, पृथ्वी पर भार इतना हो गया, झल्या नहीं। कालजे में तीर मार के जा रहा मांगे। भाई, पृथ्वी पे भार इतना हो गया, अक पृथ्वी पे नहीं झल्या बोझ, बोझ मर गई। और कंस कैसे बेहोदे राक्षस मुआली ऐसे जाम गए, मने तो बेहोशान होगी। ऋषियां के पां पत्थर बांध बांध जमना में बुहाण लाग रहे हैं। हाँ। उस टाइम में किसकी चढ़ रही थी? बाणासुर की। बाणासुर। भामासुर। भाई कंस, भाई जरासंध, भाई यू सुसरा शिशुपाल। हाँ, इनका तो टोल था। इनका टोल था यो। हाँ। एक ते एक चढ़ कर भाई पृथ्वी बोझ मर गई। हाँ। जब उड़ै विष्णु धोरै गई, सतरूपा का सान लेकर न चल मनै उसते फेटा। विष्णु ते फेटा दे, मतलब मरी बोझ, मेरा भार क्यूकरे तारै। जब उसने सारे ब्रह्म बुला के ने बोला, "ओ भाई डाडाले, इसमें इसका भार तार दे, जुण सी बात सै।" हाँ। ने बोला, "बा मेरा बसारी आन काठी घाल है, सृष्टि तो रचाऊं, ताबिया बहुत करे है रे विष्णु, न्यू कर भाई, ये भी तू जा जन्म ले, तेरे पे उतरेगा।" मेरे पर सारी आन खण खणे जा मेरे यार। हाँ। तू भी ओटे का जीवे। हाँ। जा इब तू जा बड़ के उड़े ले जन्म, चल। हाँ। ब्रह्मा जी को विष्णु को हुक्म मिल गया, और विष्णु ने फिर श्री कृष्ण को हुक्म दिया। एक कला का आग आड़ै जन्म लिया। 16 कला है वो, जो 16,000 राणी जरासंध के टाइम की हैं। 16 टाइप के गुण हैं उनमें, 16 कलाएं। 16 कलाएं हैं वह। उनका नाम 16,000 है। हाँ। 16,000 कह ले, उनने कई हजार बना ले। हाँ। वह तो कृति है। हाँ। कृति के हल है भाई। ते उड़ै या बात कह के नै करे, तू इसा सपत्ता हो गया। हाँ। मेरी बात सुन। हाँ। बोला कि अरे कुल का हीणा, जात कमीणा। हाँ। ओहो, यू चाला कर दिया ने। हाँ। न्यू बोली रे कुल का हीणा, जात कमीणा, जात कमीणा। हाँ। रास रसाणा चावै सै, मेरी गेल्यां धोलंडी का यो डाले तू मेल मिलाणा चावै सै। हाँ। देखो गोपनिया की ढाळा मनै भी आज बहलाणा चावै सै। हाँ। मैं तेरे मामा नै कह दूंगी मनै बहू बनाणा चावै सै। मैं तेरे मामा नै आज कह दूंगी मनै बहू बनाणा चावै सै। ईब तलक तो दाब रही थी, आज तलक ते मैं दाब रही थी, कर लिए खोट 50 तनै, तड़के नै फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश तनै। लाख रुपये की साड़ी का कर दिया जैमल नास तनै, तड़के फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश तनै। मामी, ये गाली गलौच नहीं दिया करते। इन गाली गलौचा में तो कमीनपणा हो है ना, ये तो बुद्धि माड़ी की बात हो। मामी, गाली गुड़ तो देख देवे ना, मैं तो तन्नै उल्टा देता नहीं, तेरे ही लागेंगी ये सारी। उल्टी अपने क्यों अपने शरीर पर डाल रही है, ये तेरे ही शरीर के चपेंगी। न्यू बता मन्नै, एक मंगता हो, भीख तै अलख जगा दी, अर भिक्षुक बन गया, अर दाता तै भीख तै घालेगा, ओ मांगे ता चून, अर म्हारे श्रोता साहब आंजळा भर के दाण्या का उन्नै रास रूस पाया ना, चाल दिया, न्यू ठा के नकली घाल दे भिक्षुक सै। अर वो आंजळा भरे नै दाण्या देख के चून में दाणे क्यूकर रलावे वो, नाट गया। और ये बताते हैं, जो सही मंगता होगा, हाथ का उत्तर दे के मैं हो न्यारी जगह घला ले। हाँ। भिक्षा ले लेनी चाहिए। वो नाट गया। वो मेरे बरगा, भोलू बरगा था, बदमाश, कच्चा था वो भिक्षुक। नाट गया। अगर ना भोलू नै बीड़ी ए पीण नै चाहिए और घणा डाका कोन्या चाहंदा। न्यू बोला, बस चून चाहिए था। न्यू बोला, रे मेरे यार, तन्नै तो भिक्षा का नाश कर दिया, अपमान कर दिया रे। तू कड़ै का भिक्षुक सै भाई। तो वा भिक्षा उसने ली नहीं, मेरा आंजळा भरया मामी, वा भिक्षा किसकी हुई? वा तो मेरी ए रहगी, मेरे तो। हाँ। हैं? हाँ। तो ये गाल दे, मैं तो तेरे आगे गाल ना देंदा, ना उल्टा बोलदा, ये तेरे ही लागदी होंगी। हाँ। तू क्यों छेछर कर रही है? हाँ। गाली गलौच में कुछ नहीं, न्यू करे। हाँ। कि जुण सी बात नै तू उस दिन कहे थी, हाँ। उस बात नै को मामी, हाँ। धूमे के मिस क्यों रोण लाग री? कुछ ओडा लेके रो मामी, मैं छतरी का बेटा सूं, घणा उठ जागा छो मामी। चंद्रमा के स्याही लावे, तेरा कुड़ै बसेबा हो मामी। तू चंद्रमा के स्याही लावे, तेरा कुड़ै बसेबा हो मामी। रजवाड़ा में धूम माचगी के थूकेंगे दासी दास तनै, क्यां तै फांसी तड़वा देगी री देसां की बदमाश मनै। कौण सी तेरी बिगड़गी जाजम, कौण सा कर दिया नास मनै, क्यां तै फांसी तू तड़वा देगी री देसां की बदमाश मनै। क्यों तड़वा देगी? तू है किस धरती पे? के बिगड़ गया इसा तेरा? वा मेरी भाभी हटगी, तेरा छींटा लाग गया, के कत्ल होगी तू? जुल्म करी, अकड़ गए दोनों। वा अकड़ी कढ़ाई थी, वो दो भी अकड़ गया। अक ईब ते अंत आ रहा है, आज घणी दाब ना माने, देखी जागी। हाँ, देखण दे सुसरी क्यूकर होगी। तो क्या कहने लगी? न्यू बोली रे, इस उठ बैठ नै कोना जाणूं जो तू बक रह्या है। बोला, और? अरे ऊंच नीच नै मैं समझूं कोन्या, मैं जाणू घूंघट गाती नै। अरे जितने रंग के छींटे लगे, तीर लगे मेरी छाती में, ईब भाज के कित जागा तू, गेर पतंगा पाती में। कौन सा तने छुटावेगा, मैं देखूंगी तेरे माती ने। कौन सा तने रे छुटा लेगा, मैं देखूं तेरे माती ने। देखे आज तेरे मामा ने कह दूंगी, अरे जम्मल बदमाश, तेरे मामा ने कह दूंगी, देखे उठा दिया विश्वास तने, तड़के फांसी तड़वा दूंगी रे देसां के बदमाश मने। वाह मामी वाह, मान गए, मन्ने सारा नाश करया, तन्ने कुछ नहीं करया। जा, म्हारी भी सुनी भी। अरे बीजा की, तने you song भी नहीं पढ़ा होगा श्रोता साहब। भाइयो, म्हारे बीजा सोरठ का सांग बहुत जालिम था। कदे शुरू में सांगिया में राय बहादुर दीपचंद पदवी पाया था। अरे भाई, उसने you song बनाया था बीजा सोरठ का। दीपचंद, दादा दीपचंद ने। छज्जू राम का चेला। अच्छा, अच्छा। दीपचंद पंडित। उड़ै चल रहा। उड़ै चाल्या था यू छज्जू राम ते। काफिया थे जब कोई बात नहीं थी, कली नहीं थी। तो वे कूण्यां पे, चौकां पे खड़े हो गए, गालां में छोरे तले पैर के घाघरा नाच लेंदे। अर दीपचंद तीन काफियां की जो करे, बड़े तबीली सुना करे तू, उस लय पे थी। अर भाई फेर उसने यू आध ही आ लिया, जब उसका चेला एक हरदेवा था दीपचंद बामण का, खीमे का बाबू। हरदेवा, चतरू, ज्ञानी लुहार, ये कई थे उस वक्त। उस वक्त इसने यू सांग बीजा सोरठ का शुरू में उसने बनाया था। हरिचंद का भी उससे ने काढ़ा था। अर एक भजन मन्ने पेश कर रखा, पहुंचा रखा है तने उस दिन, हरिचंद गाया उस दिन। अच्छा। दीपचंद का भजन मन्ने अच्छा पेश कर रखा, बाग में जड़े मौत हो रही रोहतास की। दीपचंद का है। हाँ, दीपचंद का। वो भी आज भेज दिए, उसने ना भेजा हो तो। भेज रखा। अच्छा, अच्छा। तो इन भाइयां न्यू बताऊं हूँ, के कहे है भला, बात सुनो। जयमल, जयमल अपनी मामी को के जवाब देवे है, ध्यान में करण की कली। और बीजा की मामी नै ओ बीजा दीन दुनी तै खोया था। पूरणमल की मौसी ने भी एक यूए बहाना टोया था। बालकपण में धरू भगत की मौसी ने भी बीज बिघन का बोया था। मोए जयमल छतरी सूं तने साली बन के मोया था। मैं ओए जयमल तेरा भाणजा सूं तने हाथ पकड़ के मैं मोया था। आज मेरे मामा ने मैं कह दूंगा। हाँ। तू के कहेगी? हाँ। आज मेरे मामा ने मैं कह दूंगा, दे देगा थोथा बांस तने, क्यां तै फांसी तड़वा देगी री देसां के बदमाश मने। कौन सी तेरी बिगड़ ली साड़ी, कौन सा कर दिया रे नाश मने, क्यां तै फांसी तड़वा देगी री देसां की बदमाश मने। देखे के तू तो जमा बिगड़ गया के, और ऊंच नीच ने जाणे कोन्या, बड़ छोट ने तू जाणे कोन्या, बोले सब के स्यामी रे। सारी दुनिया कह्या करे, ओ भाणजा नूण हरामी रे। न्यू भी सुण्या हो तो तने सुण ले। 12 साल तेरी ओटली खोद, इब कद लग करूं गुलामी रे। दुनिया का व्यवहार बतावें मामा की बहू मामी रे। दुनिया का व्यवहार बतावें होया कर मामा की बहू मामी रे। आज श्री मांगे राम के पर्दे पर ते, आज मांगे राम के सारे पर्दे पर ते खो दिया अतर तो सुतास्त ने, और तड़कन फांसी तड़वा दूंगी देसां के बदमाश तने। मांगे राम का तने कर दिया पर्दाफाश तने। ना, पर्दाफाश तो उड़े हो लिया, रजवाड़ा में धूम माच गी, कर दिया पर्दाफाश तने। हाँ। आज मेरे मुंह का पर्दा ठा के खो दिया तर तो सुतास तने। अच्छा, अच्छा। हाँ। तै न्यू बोल्या कि इन्हें बातां में भेद आवैगा, एक एक प्रकरण दो दो बै कहने गाणी है, अर उननै तेरे बरगा श्रोता पकड़े है, जब न्यू कहो चाचा साच्चे तू मांगे नै देख रहा, या बात सच्चाई आगी। एक एक बात नै दो दो तीन तीन बै कह दी उसनै। अर मांगे लखमी का यू नेम था, बोहड़ के जो फकरा कह दिया, टेक कह दिया, उसमें रलाया नहीं, दोबारा कोनी आया। दोबारा नहीं आवेगा। तो या बात खास करण की है, इतना लंबा भजन सै यू आठ कली का, इसमें रलन तरण दे ना। अरे आड़े तेरे धोरे, श्रोता धोरे, वो एक एक लफ्ज साफ आओगा, जो करा होगा न्यू का न्यू। कली कै होगी रे मेरा ना? कली सात हो ली, आठवीं चाल लगी। अच्छा, अच्छा। अर सुण ले बावली के तन्ने तो अपनी बताई, अक तू कोना डरदा our new कोना हुंदा, मेरी सुणी। इंद्र सेन रहीम मामा के, के हो गया? इंद्र सेन रहीम मामा के, नल का पासा ओळा सै, वेद व्यास गए छोड़ नाना के। वेद व्यास रहा नाना के, भेजा था। अर दुख जन वेद व्यास का सौळा सै, जयमल छत्री रहे मामा के, सोल मामा के। जयमल छत्री रहे मामा के, बचपन का ए सादा भोळा सै, श्री मांगे राम रहे नाना के। ओ नाना के, श्री मांगे राम रहे नाना के, जी का घणे जेल्यां में रौळा सै, मांगे राम रहे। नाना, वो नाना अगर वो है मामा अगर। अरे मांगे राम रहे नाना के, जी का घणे दिनां में रौळा सै। कुछ मेरे पे कवा ली तने कह ली, कुछ तने कह ली, आज कुछ मेरे पे कवा ली। करवा लिया पर्दा फाश तने, क्यां ते फांसी तड़वा देगी, अरे देसां की बदमाश मने। वाणची में रहण लाग्या मांगे राम साणे, मामा के तरह भाई रहा वो। अरे मामा हुंदा तो वो के उड़े धार लेने रहे, अपने नाने घर आधा गोज। अच्छा। मामा हुंदा तो अपने में लठ नहीं मारे, क्यों बड़न देगा? रहता, ये तो कई लावे बाबा यू। अरे कई झूठी ना लांदा। और वो, या म्हारा स्टाइल सै। और जयमल उसका रहा। हैं? जयमल किसका रहा? जयमल मामा के। जयमल मामा का, नाना मर रहा था। हाँ। जाते हैं। हाँ। अच्छा, दो काफिया में तो मामा कह दिया आपने। और दो है नाना। अच्छा, न्यू। इंदर सेन नल के तो था छोरा। वो दूध गणे हो गया। और यू जो अभिमन्यु भेज्या, उसके के नाने का नाम तो था, यू द्रौपदी का नाम था अभिमन्यु। उड़े उड़े भेज्या था, उड़े उसके मामा ना था, उड़े नाने के भेज्या था यू सुरक्षा खातिर। हाँ, मांगेराम भी नाने का है। अर मांगेराम भी नाने के, मामा था ही ना, गोद ले लिया पांची में, ससाने का था यू तो। मांगेराम का गाम ससाना पांची में। छोरी की भी सगाई ना लिया, तो बंदे बहू का भाई कौन है? हाँ। तो वो भी था। अरे छोरी छोरी को तो सारे मर रहे हो। तो या ये भी इसने पक्की कर ले भाई, झोटा ला ले। हाँ। इस कली ने कर ले काबू। हो गया तो। एक कली और कवांगे, फिर बाल बांका ना हो। हाँ, दवा करी। ते भाई, वो गात, वा भी न्यू सोचक चाल उड़े, फेर वो न्यू सोचक दे इसकी मेर करे। दोनों सचपंगे के अपने भाई क्यूकर बचा, भाई दोनों आगे बढ़ गया। आखिर भाई उसने कड़वे बोल कहने शुरू कर दिए। मामी ने, कड़वी थी ये, अब मैं तो बदला लूंगी। उस बदले के रखाने वा तो भाई अपने तारेगी। तारेगी तो देख जयमल ने भी लिया कहाँ, घणी करड़ी भीड़ की। न्यू बोला, रे भीड़ पड़ी में आया था, अरे भीड़ पड़ी में आया था मैं। और भीड़ पड़ी में आया था, मेरे मामा ने मैं छाती के ला लिया। मामी की बातां ने सुन के मेरा सौ सौ कोस बोलता जा लिया रे। भीड़ पड़ी में मैं आया था, मेरे मामा ने मैं छाती के ला लिया। मामी की बातां ने सुन के और सौ सौ कोस बोलता जा लिया रे। आया मामा ने मैं लाड लडाया, आड़े ते बहुत घणा सुख पाया। आड़ै आके ते बहुत घणा सुख पाया, और मेरी मामी ने जुल्म कमाया, रे मेरी मामी ने जुल्म कमाया, मेरी थाली मां ते टूक ठा लिया। मामी की बातां ने सुण सुण रे सौ सौ कोस बोलता जा लिया। मेरे मामा के भीड़ पड़ी में आया था, मेरे मामा ने मैं छाती के ला लिया। मामी की बातां ने सुण सुण रे सौ सौ कोस बोलता जा लिया। और मेरा दुख पावे से गात, आज देखो कोड बणी रे मेरी साथ, आज देख लो न कोड बणी मेरी साथ। और सिर पे मामी की सुणी बात, जब हद ते ज्यादा बोझ ठा लिया। मामी की बातां ने सुण सुण रे सौ सौ कोस बोलता जा लिया। भीड़ पड़ी में आया था, मेरे मामा ने छाती के ला लिया। मामी की एरे बात सुणी जखे सौ सौ कोस बोलता जा लिया। और मैं न्यू क्यूकर बात विचारूं, और बिपता ने देख के टक्कर मारूं। बिपता इसी पड़ी के मैं बता टक्कर मारूं। इसे इसे बात विचारूं इस मामी की। अरे बात सुणूं ते मन बिच घणा काल पा लिया। और मामी की बातां ने सुण सुण के सौ सौ कोस बोलता जा लिया। भीड़ पड़ी में आड़े आया था, मेरे मामा ने मैं छाती के ला लिया। मामी की जब बात सुणी रे सौ सौ कोस बोलता जा लिया। लख्मीचंद ने, श्री लख्मीचंद ने दोनों हाथ धरे मेरे सिर पर। जब ते मेरी लगन लाग री से हर पे, ए रे, जब ते या लगन लाग री से हर पे। एक दिन जाणा हर के घर पे, एक दिन तो जाणा पड़ेगा हर के घर पे। चाल न मांगेराम भतेरा गा लिया। हाँ। गुरु लख्मीचंद ने दोनों हाथ धरे मेरे सिर पे। हाँ। और उस दिन ते मेरी लगन लाग गई हर पे। हाँ। और एक दिन जाणा पड़ेगा, सब ने जाणा है भाई, मन्ने मन्ने के। हाँ। एक दिन जाणा होगा हर के घर पे। हाँ। न्यू बोला, चाल न मांगेराम आड़े तो भतेरा गा लिया। मामी की बातां ने सुण सुण सौ सौ कोस बोलता जा लिया। और वह दोनों की जिद्दी न्यू हो रही थी। और वही बाड़ा पार पड़े ना। घणी कली खिंच गई। अर वह गाभरू भी हो गया, जब 24 बरस का हो गया तो कसर भी ना रह रही। हाँ। सामर्थ भी हो गया। बिल्कुल। चलना भी चाहिए। बैठा बैठा विचार करे, रोवे, आंसू आवे। वा चचेड़ के जांदी रही। विचार लाया कि कित्ते नहीं, चाल मामा के धोरे चाल। उसने तो सेया है तू अंडे की ढाला। हाँ। रोंदा रोंदा जे जांदा मामा के धोरे पहुंच गया, पहुंच गया आंसू आंसू। अने बोला, मामा राम राम। बोला, राम राम भाई, जमल आ जा। फेर आंसू रहे। न्यू बोला, एक अर्ज लेके आया हूँ मामा। के अर्ज लेके आया भाई? अक मामा, तने तो बहुत घणी सहायता करी, बहुत घणी इमदाद करी। इब तो मने आज तू हुक्म दे दे तो मैं अपने घरां चला जा। न्यू बोला, भाई, इब्बे के तकाजा है, और दिन काट ले उड़े कदे, इब्बे तू सामर्थ ना हो रहा हो। और अपनी बच्चा बुद्धि संभाल ले भाई। न्यू बोला, बस मामा, इब तो जाणा होगा। क्यों? बस मामा, इब तो आखिरी ये बात सुण दे, तब तक कही दूं को, इब आड़े पार मेरी पड़े नहीं। न्यू को ना बताई कि मेरी मामी गेल्या न्यू न्यू होगी। बस या न्यू कह दी, अक इब आड़े मेरी पार पड़े नहीं। भीतरला पट पट और कह नहीं सकता। कह नहीं सकता। इकट्ठे हो गए दो दुख। दो दुख हो गए, एक तो रोकण का, हाँ, और एक बकण का। अच्छा, बकण की बात हो तो स्वाद आ जा। स्वाद आ जा। हाँ। दोनों बोलते, अब थोड़ी ही तो कहनी पड़ेगी, बस इब आड़े मेरी पार पड़े नहीं। हाँ। इब तो मन्ने भेज। मामा भाई 49 में था, राजा था। एक तो चार घोड़ियां का रथ, अपना एक बूढ़ा मंत्री, बड्डा जो रिटायर होया मंत्री था, एक 17 सलाहकार, अर भाई 30 घोड़े, 30 जवान। अर भाई अच्छा बहुत साधन दे के न जयमल को विदा करूंगा भाई, न्यू के भेज दूं जयमल। हाँ। चार घोड़ियां का रथ में बैठा के न अच्छा धन दे के न, अरे आगे पाछे 30 घोड़ियां के 30 जवान आगे पाछे कर दिए। जाओ भाई जयमल ने छोड़ आओ जोधपुर। जोध की तरफ रवाना कर देता है मामा सोहल ने। पूरा जोटा मार दिया, पाल दिया, पोस दिया, लडा दिया, सारी वेदना काट दी, अर भाई धन दे दिया, बसण जोगा कर दिया। ते उड़े चाले जाण लाग रहे थे। चाले जाण लाग रहे थे भाई, राह में एक रेवड़ से भेंट बिछड़ कर, वा ब्याही हुई थी एक डाबड़ी में। जब जोधपुर की सीमा में बड़ लिए, लांबी लांबी सीम थी, बड़े बड़े शहर थे, टिब्बियां के स्थल थे। हाँ, आज भी बड़े दूर दूर है उड़े तो। बहुत दूर थे। कई कोस रह रहा था, सीम जोधपुर की आगी। जोधपुर की सीमा में बड़ के एक झील सा हो जा, उड़े वो डाबड़े कह्या करें, और बेचारे उनके कुंड से, रतन कुंड से टिब्बे पड़े हैं। और टिब्बियां के बीच में एक झील सा आया, और उड़े वो भाई तला मान लिया, गाड़े तो भाई पानी भरे, जब तला तो होंदा ही होगा। एक किला पक्का करके बाबा जोड़ बना लिया, कुआ उसमें खुदा। ते भाई उड़े जाके न उस डाबड़े है में झील से वा भेड़ रेवड़ ते बिछड़ के ब्यागी। अर वो चाले जाण लाग रहे, देख उस मंत्री ने भी ली जो रिटायर मंत्री था बूढ़ा। अक जयमल की इतने तेरा सांस चाले, इतने सहायता करिए मंत्री जी। क्यों? You new new बिछड़िया है, मालदेव जानते हैं इस पे घेरी घालेगा। अर यू दुखिया है। वो दुखिया का दुख काटण खातर एक सलाहकार अर एक भाई वो मंत्री, दो आदमी भेजे हो। अब हमारे भाणजे की सहायता की खातर 30 जवान और 30 घोड़े। वो लखाया, वा भेड़ उसका आगे दूण मारे, भेड़े ने चूतर लागण जाके भेड़े ही फाए ना पड़े। अच्छा, भेड़ा था? भेड़ा, यो भेड़ा, जंगली भेड़ा। अच्छा। साता रोणी बच्चा साबत भेड़ ने भी ठा ले जा, भेड़ा ठाडा हो है। अच्छा। भेड़ ठाण ना दे, मारे दूण उसने न्यू बेटी से पाछा जाके लागे। और अगले पायां के बीच में अपने बच्चे ने बोचरी ठाणे ना दिया बच्चा। जयमल ने घणी हाण तमाशा देख्या। छत्री था, राजहंस था। और देख उस मंत्री ने भी लिया बूढ़े ने। को हो, देख खेल, एकली भेड़, भेड़ थ्या जा, भेड़ ने तो ना छोड़े, भेड़ा री बच्चा ही ना ठाण देंदी। कितनी तगड़ी जीत। आड़े हीणे की जीत से, अर ठाडे की हार है। या जगह। या जगह। हाँ। कुछ वरदान नहीं, डाबड़ा न डूबड़ा, इस धरती ने वरदान है। भाई रोक दो रे यार थाले वो। मेड़ता था। मेड़ता तो बसावेगा ना, वो डाबड़ा हो दिन तो। हाँ। तो उड़े उस पे अर्थ डटा दिया। ने बोला, "मंत्री जी, आप मेरे पिता के समान हो, मेरे मामा ने भेजे हो, इस धरती ने वरदान इसा लागे है। देखिया भेड़ क्यूकर जीते है।" जाके जयमल ने भेड़ा तार दिया। भेड़ा तो भाज गया, फिर कड़े डटे था। वो भेड़ की सहायता होगी। ने बोला, "भाई, आड़े देख, देख से हीणे की जीत अर ठाडे की हार। भेड़ा हार गया, भेड़ जीत गई।" हम तो आड़े भाई इससे गढ़ न बसाण की सोचांगे। भाई बुला के जोधपुर ते कुछ आदमी भाई एक मकान बनाना शुरू कर दिया, धन सल्ले दे रखा था। उड़े मंगा के ईंट भाई उड़े अपना मकान बना लिया। जोधपुर ते लंबा चौड़ा शहर था, गए नाई, झीमर, फलाने, ढकड़े। बोला, "भाई देखूं क्यूकर बसा जागा, बिना पानी के इंतजाम, बिना कुएं, बिना उड़े पानी नहीं।" कुएं का इंतजाम करा दिया भाई, मकान बना लिया। मेरे तेरे बरगे, भोलू बरगे भूखे भिखारी भाई, कोई झीमर उमर नाई नोई, कई मेल के डिगर के नर भाई कच्चे ढूंढ होया करदे, झूपड़ी भी होया करदी। उड़े झूपड़ी भी गेर ली, किसी ने कच्चा कोठड़ा छाप लिया, किसी ने भाई पत्थर पत्थर दराड सी करके उड़े बैठ गए। उसका नाम धर दिया भाई गढ़ मेड़ता, जो आज भी कायम है। आज भी कायम है गढ़ मेड़ता। सिटी है बाबा। यू जोधपुर का लगता है। हाँ, मेड़ता सिटी हो रही तो। सिटी। और तू तो जणु ड्राइवर है, तू तो मेरे ते बात देख रहा है, देखा मन्ने भी है, देख रखा जोधपुर। हाँ भाई, वो गुडमेट तो आज भी कायम है। और जयमल ने बसा दिया। बसे पाछे फिर मंत्री ने कहण लाग गया कि मेरी शादी बतावें हैं, बूंदीगढ़ में हो रही है, मैं राणी ने ले आऊँ, महाराज कहो तो। बोल्या और इब गाम बसा लिया तो ऊँ ए रहेगा, बसा कर गृहस्थ अपना बसा ले भाई। तो शीश बदनी नाम था उसकी, जयमल की पत्नी का। शीश बदनी ने लेकर न अपनी गृहस्थ करण लाग गए भाई। कुछ दिन में शीश बदनी आसामेद हो जाती है। और उसने सारी बातां का भेद आ गया कि मालदेव की और जयमल की ये न्यू है, हाँ, चाचा भतीजा। चाचा भतीजा की लड़ाई है। ते वो भाई उड़े थे, विचार ला के न शीश बदनी कहण लागी जयमल को, कई दिन आंदी जांदी न हो गए। न्यू बोली, न्यू के पार पड़े है, आड़े आत गए। थारे चाचा भतीजा रौला है, तू मेरे तै लको राख रहा, बतांदा क्यों ना? न्यू बोला, इसमें के बतानी है, रौला है, मरवाण तेंगे दाइये है, हमने बख्शेगा क्यों हो? आड़े अपने एक लोवे बैठ गए, कर लावेगा जो भर देंगे। ओ भाई उड़े मालदेव ने देख्या, भाई यो नगरी बसाई है तो इस पे माल तो लंबरदार लेगा, भाई इस पर राजा कर तो लेगा, हडबंदी तो उड़े जोधपुर की है। हाँ। कर लगा दिया, आ गया को हो, बहुत भूंडी बात है। देख, कड़े का चाचा है, यू खुद भतीजे का भी कर लावे। हक तो देण का इसी तिसी में गया, आड़े जंगल में बैठ गया, आड़े भी कर काढ़े है। हैं? तो भाई उड़े उसने न्यू कहा है, अगर समझौता करवा दूं, जब तू खुश हो तो। जयमल बोला, ना, मैं खुश कोन्या। खुशी के होती? मरवावेगी तू। तेरी बीर की जात से, जब बीर की घणी मर्द मान ले तो उलझन हुआ करे, मर हो जाया करे। मरवावेगी राणी। हाँ, तो आड़े यू भजन पेश करे हुआ। न्यू बोली, ना मन्ने इजाजत दे तू। बोला, के इजाजत दूं? रहण दे, जाण दे, इस बात ने भूल जा, चाचा ना हो। ना बोला, चाचा न्यू कहे, तेरे पिताजी, अपने पिताजी का नाम तो बीनदेव था। अरे बोला, बीनदेव और बोला, यू मालदेव दोनों भाई हैं, एक माँ के हैं, एक बाप के हैं। ये तो न्यारी न्यारी माया के भी कोन्या, के कहे तू, तेरा चाचा है यू। न्यू बोला, रे चाचे ताऊआं के गाम बस्या कर रे, क्यों पीवे सै रे अनछाणी। चाचा, बार पाछे चालिए, अनछाणी के होया, बार बार आवा है? दारू। बिना छाणी। बिना छाणी। अच्छा। जुकर भोलू बरगा नसीब बिना छाणी चढ़ा जा, साला छण रही और से ना छण रही हो। अच्छा। चाहे गाय दो। अच्छा। वो काल करे। वो काल करेगी। अरे बिन छाणी पी तो काले करेगी और अच्छी बात करेगी वा। वो बीच रोटी नहीं बगा देगा माणस। अच्छा, चलो, होगी क्लियर। होगी, अच्छा, अच्छा। भाइयो, न्यू कह दो हो तुम फिर मन्ने दादा, चाचा, जो बीच में भौंको या फाला खड़ा करके रोक ले, हमने स्वाद नहीं आंदा। भाई, यू बाल की खाल तारे श्रोता है, इसका हक है। हाँ। ये इसे काम खातिर है भाई, यो काली ना मान्या करो। यू तो बूझेगा, थोड़ी सी बात उलझन की होगी। कि जयमल हो, चुपचाप बैठ जा। और भाई, थारे लिए भी अच्छी बात है, एक एक बात को खोल रहे है। भाई, अनछाणी के चीज हो हवा। ये सच्ची बात है चाचा, मेरा आज ती पल्ले नहीं पड़ी थी। अरे तेरे तो टाट भी पल्ले ना पड़ी थी। वहाँ भी रह रही थी। करा के हैं, बहुत घणी बात इसी आई नहीं जो पल्ले ना पड़ी। अरे चाचे ताऊआं के गाम बसा कर रे, के पीगी अनछाणी, काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। ओ हो, यू है। राणी इस बात का ना चचेड़ करे तो अच्छा है, मरवा देगी। क्यों? और नल का राज जीत्या जुए में, सारा कुणबा काढ़ा रे, सारा कुणबा काढ़ा रे। महाभारत की छिड़ी लड़ाई, उसका वेद व्यास का था साझा रे होया, वेद व्यास का साझा रे। उस इंद्र सैन का रे, उस इंद्र सैन का, ओ पुष्कर चाचा था रे, यो जाण सै जगत कहाणी। काले सर्प नै दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। चाचे ताऊआं के गाम बसोकर रे, देखे पीगी के अनछाणी। इसी बात सै नल का राज तो जीत गया। पहले वेद व्यास चाचा, वेद व्यास का साझा की ढाल हो गया। हाँ, तो या ही तो। हाँ। और नल का राज जुए में तो जीत गया, नल ते काढ्या जा। या बात कहूँ सूं मैं, उसका नाम है पुष्कर। और उस छोरे का नाम है इंदर। इंदर सेन क्यां तै काढ दिया कि अपने भतीजे नै गाम में नहीं राख ले, चाचा था ये, चाचा बाबू में के फर्क हो? और? के नहीं? राख ले, खूब राख ले। राख ले कि ना? हाँ। फिर ना, वो चारों प्राणी काढ दिए घर तै, राणी अर इंद्रावती अर इंदर। हाँ। पुष्कर ने कुछ नहीं सोची। हाँ। वो वेद व्यास का के मतलब आया था, के समझी? लपेट के। के समझी तू? अक ना, तेरा भला होगा, इस बात ने समझ ले, जिसने इसको जन्म दिवाया। हाँ। किसने दिवाया? हाँ। वेद व्यास ने। हाँ, ये सारे उसके थे। सारे उसके हैं। हाँ। और फिर किसने इसमें साझा डाल्या, यो महाभारत किसने करवाया? हाँ। वेद व्यास के साझे ने। अच्छा। उड़ै वो वेद व्यास का साझा। हाँ। इंद्र सेन का पुष्कर चाचा, जाणे जगत कहानी। कहानी ने, न्यू थी यार। न्यू थी। फिर आगे चल। तने समझ ली? समझ ली। चाचा था, शिशबदनी ने कहे जयमल। हाँ। और चाचा कड़े था, सब किमे काढ दिया, ना तो कन्या कानी लखाया, ना इंदर कानी लखाया। काढ दिए बाहर। के जुल्म होता, सारा राज तो था ही गया, राख ले बाळकां नै तो। हाँ। वो है मेरा हाल है। कड़े का समझौता कराओगे, वो है मेरा हाल है, मैं काढ रखा हूँ घर तै, लिकड़ रहा हूँ, सब किमे छोड़ के ने। देखे के यो महाभारत जब होया, एक वो था गुरु, के नाम था उसका? द्रोणाचार्य। गुरु द्रोणाचार्य, समझी? हाँ। हाँ, समझी। गुरु द्रोणाचार्य ने एक मंदिर बनवाया, प्रण करया, प्रण था रे, उसके बीच में उसका लिख्या मरण था रे, उड़े मरणा था। वो मंदिर में ही और गुरु द्रोणाचार्य का मरण था। उस मंदिर के हिस्से में उसका उड़े मरण था। अभिमन्यु का ताऊ करण था रे, पीण दिया ना पाणी। काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। न्यू बोला, सुने, सुन ली? बोला, कुछ कुछ सुनी, समझा दे। एक गुरु द्रोणाचार्य था इस सारे किस्से का, बहुत बड़ा मान्या तान्या पंडित जी महाराज। उसने एक प्रण करया था अर मंदिर बनवाया था। उस मंदिर बनवाण का उसने करया प्रण था, उड़े भगवान की इसी गति हुई, उड़े उसका मरण था। अर अभिमन्यु का, अर्जुन पुत्र का ताऊ करण था। उसने पीण दिया ना पाणी, तड़पता होया ड्योढ़ी में बड़ता होया न्यू का न्यू कुचल लिया सारयां ने। हाँ। दुर्योधन भी मांय था। घेरा दे के। घेरी दे के। घेरा डाल के ना, दुशासन भी उड़े था। सब किमे उड़े था। सारयां ने चढ़ाई कर दी। पर वो कोन्या बेचारा की पार पड़ने ना दी। रुक जा। बोले, खोल दी। बोल तो मीठे बोल। बोल सुनिए। नानी। यो रंग था। हाँ। मरवावेगी रे, काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी तू राणी। देखे, ये दो बात तो तेरे ताईं बता दी। हाँ। यो चाचा ना सै। हाँ। यो म्हारा जमानी जी विरोधी, जमाना आस की टाटी सै, म्हारा गेल्या कर के राख्या, या बात सुन ले। हाँ। के कर राख्या है? हाँ। मेरे पिता की दर्ज किले पे नीचे तरवा रखी रे, मेरे पिता की ध्वजा किले की नीचे तरवा रखी रे, जो म्हारी धौंस दुधारी तेग थी वे भीतर धरवा रखी रे, भीतर धरवा रखी रे, इसने म्हारे घर की करवा रखी रे। शीश बदनी, ध्यान से सुने। हाँ। म्हारे घर की करवा रखी रे, उस घर की ठौड़ चाहणी। काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। चाचे ताऊआं के गाम बसा कर रे, क्यों पीगी बिन छाणी। तो बिन छाणी पी ली जाऊँ मैं, के है? क्यों? क्योंकि यू के कहण का था, यू के ल्याण का है। क्यों? मड़े सूत दिन आए बस के आड़े, क्यों ये बात पकड़ के ताड़े रे, क्यों मन्ने हाथ पकड़ के ताड़े रे। देखे कड़वे कड़वे बोल बोल के, क्यों मेरा लहू लकाड़े रे, क्यों मेरा लहू लकाड़े रे, उस दुश्मन ने घर में बाड़े रे। उस दुश्मन ने तू घर में बाड़े रे, हो के ओड बड़ी स्याणी। काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। अपने हाथां चौगरदे तै घणी तंग हो जाएगी रे, उसकी बात सुनेगी ते तू ज्यादा दंग हो जाएगी रे। मांगे राम की सुन ले सारी, सुध की संग हो जाएगी रे, देखे सुधी संग हो जाएगी रे। देखे मांगे राम समझावे रे, क्यों यार नीति अपने हाथां ते हमने ठाणी। काले सर्प ने दूध पिलावे रे, मरवावेगी राणी। या धौंस, धौंस के हो चाचा, धौंस? धौंस जैसे राजा का किला होता। हाँ। और अपने गांव में परिस होया करती। गरोड में? सारे। हाँ। कोई जिसा जिसा ब्योंत था, गांव के बीच में कई परिस बन जाती, तो परिस तो होया ही करती। तो वा धौंस उस परिस के ऊपर धरया करते। वा बाज जांदी तो न्यू, वा बाज जांदी तो न्यू कहंदे भाई, भाई चढ़ गया भाई, फलाना गाम गाम पर चढ़या करते। हाँ। लड़ाई छिड़ गई। लड़ाई छिड़ गई। करकड़िया चढ़ा दे अपने गांव में, 52 गांव। हाँ, वो न्यू चढ़ा करते। लोग मरे थे रे, चढ़ाए देते थे। तो वे थे भाई। वा थी धौंस। वा थी धौंस। उसका था धौंस नाम। मेरे पिता की तेग दुधारी धौंस भीतर धरवा राखी रे। म्हारे पिता की ध्वजा किले की नीचे तरवा राखी रे। इसने म्हारे घर की करवा राखी रे, घर की ठौड़ चिहाणी। मरवावेगी राणी। क्यां पे मरवावे, क्यां पे राजी हो रही है तू? इसका फैसला, ये तो घणा ही नाश करणा आदमी है। इसने तो तू पड़्या ही रहण दे। न्यू बोली ना। क्यों? माने नहीं। बोला, मानने ने के, मैं अरनीति करूँ महाराज। स्वामी जी, आप तो लेकर मेरे शुद्ध भगवान हो, मैं घणी तो के कहूँ। जै समझौता हो जाते, चाले नहीं पाट जा। बोला, पाट तो जा, फिर हो भी। हो तो कोन्या। न्यू बोली, होगा। दोनों की आड़े जिद लाग गई। न्यू बोली, होगा, समझौता करवाऊंगी। चाहे मन्ने किम्मे करना हो, देख, तन्ने अथॉरिटी देनी पड़ेगी, मैं समझौता करा दूंगी। न्यू बोला, क्यूकर? म्हारे बत्ती 20-30 घोड़े, 20-30 जवान। उस पर हजारां की संख्या में जवान और उसकी तो धौंस धरी है, इब ताई मालदेव, मालदेव हो रही है। और चाहे बीरण देव तै हुई हो, चाहे वो अपने तेरा हक हो, इसका हुई हो, वो तो राजा है जाड़े का, जोधपुर का राजा है रियासत का। अब तो कुछ भी कोनी इसका आगे। जब चढ़ाई कर दी तो हमने तो उन्हें भूंज देगा वो। अर दो चीज तो तेरे हाथे आ जा, जे किमे आपां बसण लाग जा तो काम तो चाल जा अपना। के तू एक दिन मैं तेरे माथा रोलूं थी, तू मेरे गोड्या में सिर धरे सूत्या था आनंद में, अर मैं पंखा डोलूं थी। तेरे मुंह तै उस दिन साची लिकड़ी थी कि म्हारे हक के थे बूरा हाथी, जलीर घोड़ा। मेरे बाप ने फैसला कर रखा था, अब भाई फटका कटार अर भौरकली का पलंग तो तेरे, जलीर घोड़ा अर यू म्हारा। हाँ। अर यू सारी चीज खोस कर कब्जा कर गया यू मालदेव इब। हाँ। म्हारा कुछ भी ना रहा, ना म्हारा महल रहा, ना वो किला रहा। हाँ। इब सब किमे इसका, किला की जगह तो खंडर हो गया। हाँ। ये 12 साल आपां ना बड़ांगे तो उसमें क्या होगा? कुछ भी नहीं। खंडर हो जाएगा। हाँ। अरे भाई घरां बड़ा नहीं की तो उसका क्या होगा? चकचुंदर ब्याहोंगे और क्या होगा? हाँ। तो वा शीश बदनी न्यू बोली, उनने जब पड़े रहने दे, उनने आबाद करके के करेगा? हाँ। चकचुंदर ब्याह रही है। हाँ। इब आपां नै आड़ै ढूंढड़ा तो बना ही लिया। हाँ। तू उसका पूर्णमासी का न्योंदा दिया। हाँ। दावत दे दे उसकी। अर आपां जिमावांगे उसने, रोसे बनेंगे। ओ जलील बुला ते लिया। घणा कह्या सुण्या तै कोई ना काबू चाली। फेर एक बूढ़ा मंत्री बताऊं मैं, उसके मामा ने सोहल ने भेज रखा उसके गेल। ओ बुला लिया, शीश बदनी होशियार थी। और शीश बदनी झांसी रानी की ढाला तलवारबाजी सीख री थी, लड़ाका थी। उसका या तसल्ली थी कि ना मान्या तो ले तलवार तै मानेगा, और डाह देंगे। फिर न्यू बोली, जड़े ताई सुलझे, उड़े ताई सुलझावांगे। और डाह तो जाएंगे, फिर अनबल बैरी हो जाएगा। औलाद तो उसके भी सै। आगे बैर चलेगा। आगे बैर चलेगा। दोनों कुणब्यां में राड़ तो रह जाएगी। सुलह ना होगी तो राड़ तो छिड़ी फिर माड़ी है। हाँ। राड़ तो राड़े रहेगी। हाँ। तो इन बातां ने सोचती हुई वा घणा ताण देगी। वो बूढ़ा मंत्री बुला के कहने लगे, भाई, ये बहू की बात सुन ले तू। हाँ। इसी जमा तोड़ तोड़ ना बगावत, ठीक कह के है, समझौते भी हो जाया करें। हाँ। ऊक चूक भी हो जा रहा, हमने बेरा, भाई तेरा मामा ने बेरा, तन्ने बेरा, देश ने बेरा, तेरी ससुराल आला ने भी बेरा। हाँ। भाई, इब तो यू तेरा दुश्मन हो रहा है। हाँ। अरे भाई, सूझ आ जा, शीश बदनी सूझ ना दे तो माड़ा मोटा तो देख हिम खिम खानी पड़्या करे। हाँ। बोले न्योंदा देगी या बोलेगी उस गेल्या। बोले वाह, मेरे पे छोड़ दे तू, आगे हम बरत लेंगे जो किमे होगी। तू मेरे यारो टाला कर इस बात का। भाई उसका न्योंदा कह्या सुण्या ते दे आया। न्यू बोला, भाई एकला कोन्या हूँ, मेरा सलाहकार, मेरा मंत्री, मेरा वजीर, मेरा फलाना, मेरा हाथी नहीं आवेगा। ना बोला, चाचा राजा है तू, तू महाराज की ढाल आ जा, सारा काम ठीक हो जाएगा। ये बूढ़े जानते हैं भाई, छतरी तो दारू पिया करे। भोलू का तो छतर अपने से दारू का। ये भाई मंगा ली पेटी से दारू, बूढ़े बैठे। और शराबी ईसा कुलछणा हो है, और कुलछणा ला ले, चाहे उसकी निगाह ला ले, किम्मे ला ले उसने। कुलछणा हो और के बढ़िया। तो जड़े निगाह टिकेगी ने, उड़े जमेगा। उड़े जमेगा। उड़े गट जाएगी, चाहे उसकी छोरी हो, चाहे उसकी बेबे हो, माँ हो, बुआ हो, भाभी हो, निगाह उड़े टिकेगी बेईमान की। हाँ। जब माँ कहने लग जाएगा तो धन्यवाद, जब माँ ने भी और किमे कहने लग जाए तो कोई ताज्जुब नहीं है। हैं? निगाह गलत टिक गई। टिक गई। तो उड़े उसने चौंक में साड़ी देगी, न्यू सुखा रखी थी, ऊपर बांध रखी दोनों लव्यां, ज्यूकर अपन बांध रही है डोरी। हाँ। और उस साड़ी में ईसा मेल के छापे कर रखे थे किसे कारीगर ने। हाँ। बैठे पेड़ पौधे, जनौर, पक्षी, कई किस्म के फूल उस साड़ी में। रागनी है या साड़ी किसकी? रानी महाराजा के पीछे। तो या है जो ठोकूंगा ही बे। हाँ, ठोक दे। एक तो ठोक दूंगा मर पड़के ने। फिर तो बात हम सरका दे, उड़े मोड़ तोड़ा देंगे उड़े ती। ना, मोड़ ना तोड़ाऊं आज। अच्छा। घणा अरसा है। बात बात हम चाचा। फिर न बात बात हम क्यों तोड़ाऊं मेरे यार? तेरे की लगन हो रही है? मेरे लगन यो पीस न्यारा बना। यो पीस तू न्यारा बनावे है। यो जो पीस है, जो और बनाओगा ना, देखिए ना। ये बोलू के का है? के का है? नु कह के पहला ले रहे हाँ। हाँ, ठीक है जी। के आपां पहला ले रहे सोच रहे हैं। तो पहला ले रहे हो। हाँ। बोलो हकीकत के है या तो। हाँ। अपने पे के दाब? आपां तो लोगां ने सुख सुख देवां, हाँ। हाँ। कोई यह कह देगा, ये तो चा पींदे हांडे, उसके मारां साला सिर में लठ। तेरी कद पी छोरी चोद के, पहले तू बता कद पी हमने। कहा करता एक बहादुर के डाला। हाँ, तेरा कद आया हम लाठी धोती ठा के, कद पी तेरे। इस बात पर भी लड़ पड़ा होता गाम में रठिया में। हाँ। तो बोला, मेरा बेटा बाबा का दूध पी पी मोटा हो गया, वो बोलो तो। कौन सी रागनी आ गई चाचा? हाँ जी, यार रागनी। तो दारू पी के न रो, वो साड़ी में नंगा है। उड़े टिकगी, टिकगी तो जयमल जब ताईं उड़े ही बैठा है, उड़े वो बूढ़ा मंत्री है, उड़े सलाहकार है, और जो जयमल के गेल आ रहे हैं, वजीर मसदी जो भी आ रहे हैं, हाँ। वो भी बैठे हैं उड़े। हाँ। न्यू बोले, रसोई खातिर बुलाया, और अड़ंगा बड़ गए, शीश बदनी बोली। न्यू बोला, रजपूतां का काम है, इब तो की ना, दारू दूरू तो ये पियाए करे हैं। हाँ। न्यू बोली, चलो कोई बात ना, तू खामोश करिए माड़ी ही। हाँ। तो साड़ी कानी लखा गए और वो जयमल ने टोक बैठा। हाँ। न्यू बोला, रे जयमल, हाँ। यू बेगन है। बेगन दिखाओ। बेगन दिखाओ साड़ी। दिखे शेर, चीते, बघेरे, छपरे, मैना, तोता, कोयल, सब कुछ छप्या दिखे। हाँ। और वा न्यू बाल माल और वे फूल खिल रहे। हाँ। और तेरी बाण के चमके लागे। हाँ। और वह डाउन हो गया। न्यू बोला, रे जयमल बेगन। न्यू बोला बूढ़े मंत्री ने, मैं तो जाऊँ हूँ यार, रांड जाने, तू जाने की बेटी के दे। देख, खाने में दोस्त दो कड़े मुँह ला दिया मैं। नाटू था। नाटू था। हाँ। न्यू बोला, रे यो साड़ी किसकी? जयमल कड़े तै मंगवाई रे या साड़ी किसकी? जयमल कड़े तै मंगाई। जयमल ने तो डाक मारी, भाई कोई ना डट्या। न्यू बोला, बूढ़े पिता के समान हो, अपना कर लियो जो कुछ करो, मैं तो देखिए अब इस जलील की बात सुनूं कोनी। हाँ। उसका तो वो भी दारू पीने ते भी एलर्जी थी। हाँ। अरे भाई, उड़े ते भी भाज लिया एक दिन उड़े, पी थी बेचारे ने, उसका मामा ने प्याई थी, फाग खेल दिया ना, उस दिन लाचार हो गया वो तो। हाँ। उसका तो वो नफरत हो रही थी। हाँ। जब बोला, जब मैं होश में होंदा ने, तो मामी के क्या न पिचकारी लागण दूं, क्या न मेरा बसेबा उजड़े है। उड़े नफरत मान रहा था वो तो। तो भाई वो बूढ़ा और वार सलाहकार कई दो चार न्यून के आदमी बैठे थे। हाँ। और मेरा बेटा वो साड़ी में तो नंगा काढ रहा। हाँ। अरे या साड़ी किसकी? हाँ। जयमल कड़े तै मंगाई। और इस साड़ी के बांधण आली ब्रह्मा की ब्रह्माणी हो, इस साड़ी के बांधण आली इंद्र घरे इंद्राणी हो, इस साड़ी के बांधण आली लक्ष्मी सी सैणी हो, इस साड़ी के बांधण आली लक्ष्मी सी सैणी हो, इस साड़ी के बांधण आली कामदेव की गोरी चाहिए, इस साड़ी के बांधण आली हिमाचल की छोरी चाहिए, इस साड़ी के बांधण आली रावण के मधुरी चाहिए, इस साड़ी के बांधण आली रावण घर मधुरी चाहिए, इस साड़ी ने बांधण आली, इस साड़ी के बांधण आली के हूरी स्वर्ग ते आई रे या साड़ी किसके, जयमल कड़े ते मंगवाई रे या साड़ी किसके, जयमल कड़े ते मंगाई। और शेर बघेरे चीते खड़े इस साड़ी में, और शेर बघेरे देखे चीते खड़े, एक मिर्गा की भाजी डार, मोर पपैया, और पपैया चकोर मोर, चहकने को बुलबुल त्यार, काली कोयल कूक रही बोल रही बार बार, कोई कोयल कूक रही बोल रही बार बार। और सारे भारत का नक्शा सूबेवार बण्या भया, त्रावड़ी में चक्रव्यूह, एकला कारीगर का सैन्या होया, एक जोड़ नै अभिमन्यु रै धनुष ले ही तण्या होया, एक जोड़ नै अभिमन्यु शस्त्र ले ही तण्या होया, एक जोड़ नै रे, एक जोड़ नै गुरु द्रोणाचारी चाले थे करण लड़ाई रै या, साड़ी किसकी जैमलगढ़ी तै मंगाई रै या, साड़ी किसकी जैमलगढ़ी तै मंगाई। और कारीगर की कारागरी, साड़ी में खिलाए फूल, कोयल मैना तोता एक जगह। अरे कारीगर की कारागरी, साड़ी में खिलाए फूल। भौंरे हांडे। भौंरे हांडे सैल करते, डालियां पे रहे टूल। जूही गेंदा और चमेली खुशबोई में रहे टूल, जूही गेंदा और चमेली खुशबोई में रहे टूल। और तोता मैना मिलके दोनूं आपस में करें थे बात, अंगूरां के गुच्छे लटके तूत मारे एक साथ, झमाझम होरी साड़ी में तारे बोले आधी रात, झमाझम होरी साड़ी में तारे बोले आधी रात। नजर उठा के स्यामी, नजर उठा मिलती ना जोड़ी, दे रे थे आंखें मिचाई रै या, साड़ी किसके जैमलगढ़ी तै मंगाई, और या साड़ी किसके जैमलगढ़ी तै मंगवाई। अरे क्यूकर पैंडा छूटे भाइयो, दो तीन हरफ सैं, तीनों हरफ ये परखण के, पछले भी परखण के। हाँ। खूब हृदय में सोचण के। और क्यूकर पैंडा छूटेगा, आज मेरा टक्कर में शरीर आ गया। हाँ। किस तरियां जान बचाऊं, कती चक्कर में शरीर आ गया। देखे कोई ना जान बचे भाई, घणा फक्कर में शरीर आ गया। किस तरियां जान बचेगी भाई, फक्कर में शरीर आ गया। और 52 भैरू 56 कलवे, साड़ी की किनारी पर के, बिना महल लूट लिया इसकी बीमारी करके। मांगेराम छूट गया रे दौड़ गया अटारी पर के, मांगेराम छूट लिया रे दौड़ गया अटारी पर के। और नजर उठा के देखी हमने, कर री सै कौन घुमाई रै या, साड़ी किसकी जैमलगढ़ी तै मंगवाई। शिशबदनी हांडण लाग गई कि इसका पाप कट गया, मर गया इधर, फंस गया। हाँ। अरे या तो आसान काम है। हाँ। बीर तो आड़े उलझा करे भाई। हाँ। चाहे किसी हो, हाँ। आड़े उलझा लिया हो। हाँ। आड़े ही भाग गए, अगला भाग करांगे। कुछ सांस भी चढ़ जाए भाई, बूढ़े हो रहे हैं। ठीक है। आड़े चाल जाएंगे। हाँ। तेरा कोई नारा बना दिखे कोई। बहुत हो गया। लंबा हो गया। लोटा मार दिया। बोल कृष्ण भगवान की जय।